खे सलाम सलाम सिंध, मुझे सिंध खे सलाम सलाम सिंध। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। अमा सभिनी खे भली कार चवंदा समाजे पंहिंजे प्रोग्राम सलाम सिंध में शाजी करीम जिलानी हमेशा जीअं अवां सां गॾु आहे ऐं कोशिशि इहा ई हूंदी आहे त अर्ली मॉर्निंग अवां जे लाइ कुझु न कुझु ख़ासि खणी अचूं, कुझु न कुझु बहितर खणी अचूं। सो अवां हमेशा असांजी हिन कोशिशि खे पसंदि कंदा आहियो जेका असांजे लाइ तमामु घणी बहितरीनु ॻाल्हि आहे। सो अॼोके प्रोग्राम में बिल्कुलु अव्हांखे डिसाइड करण जो कोई इरादो कोन आहे। अॼोके प्रोग्राम में पंहिंजे नोईअ जो तमामु घणो ख़ासि प्रोग्राम आहे, छो जो असां हमेशह सिंध जी ॻाल्हि कई आहे, सिंधी ॿोलीअ जी ॻाल्हि कई आहे, अदब जी ॻाल्हि कई आहे ऐं सिर्फ़ु पाकिस्तान लेवल ते असां हिन हवाले सां कोन ॻाल्हायो आहे, पर असांजी इहा बि कोशिशि हूंदी आहे अमेरिका आहे, बर्तानिया आहे, कैनेडा आहे या जिते जिते असांजा सिंधी माण्हू वसनि था असां उन्हनि जी ॻाल्हि कई आहे, उन्हनि जे मसइलनि ते ॻाल्हायो आहे, उन्हनि जे लाइफ स्टाइल ते ॻाल्हायो आहे ऐं ज़िंदगी में केतिरा चैलेंजिस आहिनि या ॿियनि मुल्कनि में रही करे पंहिंजे सिंध जे सकाफ़त खे, पंहिंजे सिंध जे कल्चर खे, पंहिंजे ॿोलीअ खे उते माण्हू कीअं था ॾिसनि, उते उनखे कीअं था अॻिते वधाइनि या उते ख़ासि करे ॿोलीअ जे लाइ माण्हुनि में जेके अहसास आहिनि उहे केतिरा स्ट्रॉन्ग आहिनि ऐं केतिरा मज़बूत आहिनि। ऐं ॿी ॻाल्हि, छो जो पंहिंजे मुल्क में जॾहिं असां रहूं था त सभु कुझु पंहिंजो आहे, जेकॾहिं कंडा आहिनि त उहे बि असांजे लाइ सम्झो त इलाही घणा ख़ासि हूंदा आहिनि, पर जेकॾहिं तव्हां ॿाहिरि मुल्क में रहो था जिते अव्हांखे ख़बर आहे तव्हां जो पंहिंजो मुल्क कोन आहे, उते तव्हां कीअं पाण खे सिक्योर करिणो आहे ऐं पंहिंजी जेका कम्यूनिटी आहे उनखे कीअं हुते ऑन करिणो आहे या उते तव्हां जेकॾहिं रहो था त पंहिंजी कम्यूनिटीअ में कीअं पाण खे मज़बूतीअ सां उते रखिणो आहे या उते जेके बि अव्हां बिज़नेस कयो था, कमकार कयो था, उन सभिनी शयुनि खे मैनेज करणु कंहिं ॿिए कंट्रीअ में इलाही घणो ॾुखियो हूंदो आहे। पर कुझु अहिड़ियूं महिरबानी हस्तियूं हूंदियूं आहिनि जेके अव्हांखे सपोर्ट कंदियूं आहिनि, अव्हांखे अॻिते वधण में मदद कंदियूं आहिनि ऐं अव्हां जे लाइ जेके रस्ता आहिनि उन्हनि खे आसान कंदियूं आहिनि। सो अहिड़े क़िस्म जूं जेके शख़्सियतूं हूंदियूं आहिनि असांजी कोशिशि हूंदी आहे त उन्हनि सां असां कचहरी कयूं ऐं ख़ासि करे जॾहिं हू पाकिस्तान ईंदा आहिनि, भले उहे कैनेडा खां हुजनि, अमेरिका खां हुजनि या कंहिं ॿिए कंट्री खां हुजनि, त असांजी कोशिशि हूंदी आहे त उन्हनि खे हिते घुराए करे उन्हनि सां कचहरी कई वञे, गुफ़्तगू कई वञे त उते जेके माण्हू रहनि था उन्हनि जी ज़िंदगी केतिरी आसान आहे या केतिरी मुश्किल आहे या उते जेके माण्हू हितां वञनि था उन्हनि खे केतिरा चैलेंजिस ॾिसणा पवनि था। सो उहे सभई शयूं आहिनि जिन खे अॼोके प्रोग्राम में बि बिल्कुलु असां डिस्कस कंदासीं ऐं सिर्फ़ु ॻाल्हियुनि मां त पेट कोन भरबो आहे न, अव्हां जे लाइ मौसीक़ी जो इंतज़ाम बि आहे, छो जो चवंदा आहिनि त मौसीक़ी रूह जी ग़िज़ा आहे ऐं जेकॾहिं रूह जी ग़िज़ा आहे ख़ासि करे अर्ली मॉर्निंग असांखे मिली वञे त पोइ अञा छा खपे ज़िंदगी में। वरी उनखां पोइ जेकॾहिं सुठी ऐं मयारी मौसीक़ी मिली वञे त अञा वधीक मां सम्झां थी त ॾींहं जो आगाज़ तमामु घणो भरपूर ऐं बहितरीनु थी वेंदो आहे। सो बहितरीनु पर्सनैलिटीज़ अॼोके प्रोग्राम में मौजूदु आहिनि। मां चाहींदसि इंट्रोडक्शन करायां पर अॼु थोरी कंफ्यूजन आहे, इन करे जो अॼु एतिरियूं शयूं आहिनि प्रोग्राम में, एतिरियूं अनाउंसमेंट्स आहिनि अव्हां जे लाइ, एतिरा सरप्राइज़ आहिनि। सो मां चाहियां थी त पहिरियों जेके छो जो अॼोके प्रोग्राम में हर ॻाल्हि इलाही घणी कम जी थियण वारी आहे, पर कुझु शयूं छो जो ज़िंदगी में जेकॾहिं तव्हां हिक ॿिए सां राब्तो रखणु चाहियो था, हिक ॿिए जे वेझो रहणु चाहियो था त पोइ ज़रूरी हूंदो आहे त कुझु अहिड़ा रस्ता हुजनि जिन खे अपनायो वञे। मोबाइल फ़ोन खां बिना त अॼुकल्ह ज़िंदगी तमामु घणी डिफ़िकल्ट थी वई आहे। सो मांखे ॿुधाईंदी हलां त असां वटि मौजूदु आहे क्यू मोबाइल ऐं पाकिस्तान जो सभ खां वधीक सेलिंग ब्रांड आहे ऐं हिन जी ख़ासियत अव्हां ॾिसी सघो था। सभ खां पहिरियों तव्हां डिज़ाइन मां ॾेखारणु चाहींदसि ऐं डिज़ाइन खां पोइ अव्हां कलर बि ॾिसी सघो था। तमामु घणो स्टाइलिश सेट आहे, तव्हांखे कंहिंखे गिफ्ट बि करे सघो था, जेकॾहिं पाण पंहिंजे लाइ ख़रीद करणु चाहियो त बिल्कुलु मां ख़रीद करे सघो था। ऐं हिन जी जेका ख़ासियत आहे, छो जो जॾहिं बि असां को महांगो फ़ोन वठंदा आहियूं या अहिड़े क़िस्म जो को फ़ोन वठंदा आहियूं त सभ खां वधीक ख़तरो हूंदो आहे त जेकॾहिं किरी थो पए या फ़र्ज़ु कयो बेहतियाती थी पवंदी आहे त जल्दी फ़ोन ख़राबु थी वेंदा आहिनि। उनखां पोइ भले तव्हां लख रुपए जो सेट वरितो हुजे पर उहो तव्हांजो फ़ौरन ख़राबु थी वेंदो आहे, कंहिं कम जो कोन हूंदो आहे। पर हिन सेट जी ख़ासियत इहा आहे त हीउ जल्दी टुटे कोन थो, जल्दी ख़राबु नथो थिए। उनखां अलावा 4.5 डिस्प्ले आहे, लॉन्ग लाइफ बैटरी आहे ऐं कैमरा जो रिज़ल्ट फ्रंट हुजे या बैक हुजे ॿई तमामु बहितरीनु आहिनि। सो अव्हां बिल्कुलु ख़रीद कयो ऐं सिर्फ़ु हिकिड़ो कोन आहे बल्कि ॿ डिज़ाइन्स मूं वटि हिन महिल मौजूदु आहिनि, ॿ मॉडल्स हिन महिल मौजूदु आहिनि। हिकिड़ो त मां तव्हांखे ॾेखारे चुकी आहियां गोल्डन ऐं हीअ आहे ग्रे कलर, अव्हां सिल्वर बि आम ज़बान में सिल्वर बि चई सघो था, ख़ैर तव्हांजी मर्ज़ी आहे। सो हीअ बि तमामु घणो बहितरीनु सेट आहे ऐं हिन जी बि साॻी ख़ासियत आहे त हिकु त एतिरो घणो एक्सपेंसिव कोन आहे ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हीउ जेको मोबाइल आहे हिन में 2 GB रैम आहे, 5 MP कैमरा आहे, बैटरी लाइफ तमामु घणी आहे। सो क्यू मोबाइल X700 आहे ऐं जेको पहिरियों मां तव्हांखे सेट ॾेखारियो उहो सेट हुयो क्यू मोबाइल i2 Pro Corning Gorilla ऐं हीउ सेट बि तमामु घणो स्टाइलिश आहे।
अवां ॾिसी सघो था, मां मूंखे स्क्रीन ते ॾेखारियां पई, सो ही त हुई मोबाइल जी ॻाल्हि। पर जेकॾहिं ज़िंदगीअ में सुठो घर न हुजे पोइ बि ज़िंदगी नथी गुज़री सघे, छो जो हर माण्हू जी ख़्वाहिश हूंदी आहे त जेकॾहिं हू कमाए थो, उनजी सुठी इनकम आहे, त पंहिंजी फैमिली जे लाइ हिकिड़ो सुठो घर हुजे। ऐं वरी स्पेशली जेकॾहिं असां पंहिंजे मुल्क जी ॻाल्हि कयूं त हिते घर वठणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे, छो जो इलाही मसइला ईंदा आहिनि। पर मूंखे ॿुधाईंदी हलां त अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर सुपर लग्जरी अपार्टमेंट्स आहिनि ऐं साण में शॉपिंग मॉल पिणु आहे। ऐं इन खां अलावा तव्हां कॾहिं बि कोन ॿुधो हूंदो त को अहिड़ो बिल्डर आहे जेको तव्हांखे जेकॾहिं तव्हांखे 2 सालनि जे अंदरि घर नथो वणे, अपार्टमेंट नथो वणे, या मजबूरियूं इंसान जी ज़िंदगी में थी पवंदियूं आहिनि, तव्हां उन शहर में नथा रही सघो, त तव्हांखे पैसा पूरा जेतिरो अमाउंट तव्हां उन्हनि खे ॾींदव उहे समूरा पैसा वापसि ईंदा। ऐं इन खां अलावा ही अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर तव्हांजे पंहिंजे शहर हैदराबाद में आहे, सो हैदराबाद वारनि जे लाइ त बहितरीनु ऑफर आहे। ऐं जेके कराची में रहंदा, छो जो हैदराबाद माशाल्लाह हाणे तमामु बहितरीनु शहर आहे, उते बि काफ़ी कमु थियो आहे, त हाणे माण्हू ओॾे बि शिफ्ट थियणु स्टार्ट थी विया आहिनि। सो इहा बि तमामु सुठी ॻाल्हि आहे, तव्हांजे पंहिंजे शहर में आहे। ऐं अव्हां जेकॾहिं बुकिंग कराइणु चाहियो त हिन साल जे स्टार्ट में बुकिंग कराए सघो था। ऐं 6000 गज़ पार्किंग एरिया आहे हिन जो। ऐं उन खां अलावा तेज़ रफ़्तार लिफ्ट आहे, स्पोर्ट्स क्लब आहे, छो जो अॼुकल्ह इंसान जी ज़िंदगी एतिरी मुश्किल थी वई आहे त खेॾण बि ज़िंदगी में ज़रूरी हूंदो आहे, माण्हू खे तवानाई मिलंदी आहे। ऐं ॿियो बि घणो कुझु आहे, सो तव्हां जल्दी विज़िट कयो ऐं हिते बुकिंग करायो। ईअं न थिए जो बुकिंग थी वञे पोइ वरी तव्हां पछताईंदा रहिजी वञो। इन करे तव्हांजे लाइ ही सभई शयूं असां खणी आयासीं, त ईअं न थिए जो तव्हांखे देरि थी वञे। सो हाणे मां चाहींदसि बाक़ाइदा महिमाननि सां मुंहिंजी मुलाक़ात कराइजे, छो जो घणो इंतज़ारु थी वियो। ईअं न थिए जो तव्हां चओ त अॼु लॻे थो सिर्फ़ु शाज़िया ई ॻाल्हाईंदी, ॿियो को कमु कोन आहे, अॼु इलाही सारा कम आहिनि। सो मूंखे ॿुधाईंदी हलां त जेका पर्सनैलिटी अॼु के प्रोग्राम में मौजूदु आहे, माशाल्लाह अमेरिका कैनेडा में काफ़ी कमु कनि पिया ऐं सोशल वर्कर आहिनि, IT सां साईं जन जो तालुक़ु आहे, ऐं उते सिंधी ॿोली जे लाइ, सिंधी अदब जे लाइ तमामु घणो कमु कनि पिया। ऐं ॿी ॻाल्हि जेका फील्ड मुंहिंजी आहे, साईं जन जी फील्ड बि उहा ई आहे, यानी कि ॻाल्हाइण जो कमु आहे। होस्ट आहिनि हिन महिल कैनेडा में हिकिड़ो रेडियो आहे जिते सिंधी प्रोग्राम थींदो आहे, उते माशाल्लाह साईं जन प्रोड्यूसर बि आहिनि ऐं होस्ट बि आहिनि। इन खां अलावा एतिरा कम आहिनि, यकीन कयो मूंखे लॻे थो त ही 2 कलाक इंट्रोडक्शन में गुज़री वेंदा। सो मां चाहींदसि साईं जन खां पाण ई पुछिजे त कहिड़ियूं हिन महिल कहिड़ियूं एक्टिविटीज़ आहिनि। सो असां सां गॾु मौजूदु आहे जनाब मशहूद काज़ी साहब। अस्सलाम वालेकुम। ऐं हक़ मौजूदु आहे, मूंखे भली कार सलाम सिंध में ख़ुशि आहियो? अल्लाह जा करम, अल्हम्दुलिल्लाह, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में इज़त अफ़ज़ाई कई। ऐं एॾो लाइक़ु त कोन आहे जेतिरो तव्हां ॻाल्हायो आहे, पर सीरियसली तव्हां एतिरा कम कया आहिनि। अॼु मां स्टार्ट में ई रज़ाक सके चयोमांसि सर कुझु मिस न थी वञे, छो जो माशाल्लाह तव्हां पंहिंजी ज़िंदगी, मूंखे त लॻे थो त तव्हां अखि खोली हूंदी ऐं कमु करणु स्टार्ट कयो हूंदो। सो अव्हां सां कचहरी कंदासीं ऐं अॼु डिटेल में कचहरी करणी आहे। अव्हां सां गॾु हिकिड़ो ॿियो आर्टिस्ट बि मौजूदु आहे माशाल्लाह। अव्हांखे ॿुधाईंदी हलां त अब्दुल रशीद साहब मौजूदु आहे, जेको तमामु बहितरीनु आर्टिस्ट आहे ऐं सिंध TV हिननि खे ॻोल्हियो हुयो, स्क्रीन ते आंदो हुयो, ऐं ख़ासि करे कॉमेडी आर्टिस्ट आहे, तमामु घणो सीनियर आहे। सो अस्सलाम वालेकुम, अव्हांखे भली कार चवंदासीं, ख़ुशि आहियो? लख थोरा अव्हां जा जो अव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो आहे। सो अव्हां सां बि बिल्कुलु कचहरी कंदासीं, कुझु कोशिशि कंदासीं त कुझु फ़नी कचहरी थिए, छो जो माशाल्लाह अव्हां कॉमेडी आर्टिस्ट आहियो। उन खां अलावा व्यूवर्स अव्हांखे ॿुधाईंदी हलां त तमामु बहितरीनु आवाज़ जो मालिक रागी असांजे विच में मौजूदु आहे, छो जो मां जॾहिं मौसीक़े जी ॻाल्हि कंदी आहियां त पर्सनली मां क्लासिकल खे तमामु घणो लाइक कंदी आहियां। असां वटि माशाल्लाह क्लासिकल रागी तमामु घणा आहिनि ऐं जेका शख़्सियत असां सां गॾु मौजूदु आहे, माशाल्लाह तमामु घणो कमु आहे हिन जो इंडस्ट्री में, ख़ासि करे क्लासिकल राग खे तमामु सुठो सम्झनि था। ऐं भले तव्हां कहिड़े बि राग मां उन्हनि खे फरमाइश कयो त असांखे हीउ ॿुधणो आहे, त माशाल्लाह उहे हमेशह तयारु हूंदा आहिनि। सो असां सां गॾु मौजूदु आहे जनाब वाहिद लाशारी साहब। अस्सलाम वालेकुम, हक़ मौजूदु, अव्हांखे भली कार चवंदासीं ऐं थैंक यू सो मच जो अॼु हिन ख़ासि प्रोग्राम में अव्हां जॉइन कयो। सो अव्हां सां कचहरी बि करणी आहे ऐं कलाम बि ॿुधणा आहिनि। जी व्यूवर्स, इन खां अलावा मोहरम नाज़ साहब बि मौजूदु आहे, आसिफ अली बि मौजूदु आहे। सो अस्सलाम वालेकुम, अव्हां ॿिन्ही खे बि भली कार चवंदासीं हिन प्रोग्राम में। जी व्यूवर्स, सो टाइम थी वियो आहे हिते हिकिड़ी शॉर्ट ब्रेक जो, सो ब्रेक डाउन वधंदासीं। ब्रेक खां पोइ असां कचहरी खे अॻिते कंटिन्यू कंदासीं। सो काॾे बि न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजे सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजे सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजे सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजे सिंध खे सलाम सलाम सिंध। जी भी बस हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक हुई, ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। सो हिकु भेरो ॿीहर अव्हां सभिनी खे भली कार चवंदसि। ऐं मशहूर साहब, जेकॾहिं तव्हांजी इजाज़त हुजे त मां मौसीक़ीअ सां पहिरियों आगाज़ करणु चाहींदसि, उन खां पोइ कचहरी बि हलंदी रहंदी ऐं मूंखे ख़बर आहे तव्हां बि ॻाईंदा आहियो, तव्हां खां बि सॉन्ग ॿुधणो आहे। सो मां चांहि खे इंजॉय कयो ऐं भाई साहब तव्हांजी चांहि असां थधी कंदासीं।
असां चांहि पी छॾी तकड़ो पी छॾी माशाल्लाह, इहो ॾाढो सुठो कमु कयो, न त मूंखे अफ़सोस रहिजी वञे त चांहि तव्हांजी थधी थी वई। कलाम जे चकर में पहिरियों कलाम कहिड़ो ॿुधाईंदो? शुरूआत कंदा आहियूं असांजो इहो सिलसिलो रहियो आहे, कंहिं महफ़िल में हुजूं, फंक्शन में हुजूं, गैदरिंग में, लतीफ़ साईं खां शुरूआत कंदा आहियूं। माशाल्लाह माशाल्लाह, तमामु छो त लतीफ़ साईं खे ॻाइणु असांजो मरक आहे। असांखे सिंधी जेके बि आर्टिस्ट आहिनि उनखे लतीफ़ साईं खे फॉलो कंदा आहिनि ॻाइण। वाह जी। सुखन जे सैयद चवे भुखे आऊं न प्यास, सुखन जे सैयद चवे भुखे आऊं न प्यास, जे कसाऊं हुयास गुरी तूं दरबल जी। जादू लाए जादू लाए जादू लाए मुख्य भेनर हो जुड़े मोया जादू लाए पखन साम हो रे अची अदड़े जादू लाए वो जादू लाए मुख्य तू भेनर हो लाल लतीफ चवे मुर्शिद घोट लतीफ चवे सुतिए संझे मुँह वेड़े मुयन जिया
जागो अखियुनि खे जादू न ॾेई ओ जागो अखियुनि खे जादू न ॾेई हथां तो पई ओ हथां तो पई थी कचो के जिन खे करी शाह लतीफ चवे हो मुर्शिद कामिल जुड़े जादू लाया जादू लाया मुखे जो बिनर हो जादू लाया वाह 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 माशाल्लाह कमाल करे छॾियो वाह वाह मशहूर साहब तव्हां जेकर हिन सॉन्ग जी तारीफ़ कयो आहे रेडियो ते वेही करे त कीअं कयो आहे सुभान अल्लाह ख़ुदा तव्हांजी आवाज़ में वॾो दर्द रखियो आहे ऐं शाह साईं सां ॻाइण में तव्हां इंसाफ़ कयो आहे लतीफ़ साईं वाह। बेशक शाह साईं खे ॻाइण जेको आहे सो आसान कमु न आहे बिल्कुलु आसान तमामु आहे। तमामु वॾो फन जो हुजे जंहिं वटि ज़ख़ीरो उहो ई शाह साईं सां एक मुफ़ा जो करे ॿोलीअ सघे। जो ख़्यालु रखिणो आहे ऐं लतीफ़ सरकार जी शाइरी में जेको रिधम आहे बिल्कुलु। उन रिधम खे मैनेज करणु पंहिंजो आवाज़ ॾियणु इहे सभई शयूं इलाही घणियूं मुश्किल आहिनि पर माशाल्लाह जस हुजे तव्हांखे जो तव्हां एतिरी महिनत कयो था लतीफ़ सरकार ऐं जे हिन कलाम दौर खे इंसाफ़ में कयो था। जिते क्लासिकल मूसीक़ी आहिस्ता आहिस्ता बदकिस्मती सां घटि थींदी पई घटि वञे थींदी पई वञे। उन में अहिड़नि फ़नकारनि जो क़दुरु करणु घुरिजे सही जो हे फ़नकारी असांजो असासो आहे बिल्कुलु अमां सही जेके चयो। शाह खे सम्झनि था जेके ॻाइनि था सम्झी ॻाइनि था सही छो जो शाह खे जेसि ताईं तव्हां सम्झो नथा तेसि ताईं पढ़ो ॻाए नथा, नथा सघो हा, तव्हां नथा सघो। उनखे उनजी शाइरी खे पंहिंजी प्रैक्टिकल शाह लाइफ साईं में चयो आहे नथा न त पढ़ियो था पढ़नि कढ़नि कीन कुलूब में आहा सो इहो अथव अॼु जेका मूसीक़ी जंहिं रुख ते हली रही आहे उन में सम्झण जे लाइ तव्हां वटि कुझु बि कोन्हे बसि तव्हांखे ॻाइणो आहे सही पर अहिड़ा कलाम अहिड़ा फ़नकार असांजो सरमायो आहे सिंध जो बिल्कुलु अमां सही असांखे चयो तव्हां ते लतीफ़ फ़ख़्रु आहे सरकार इंटरनेशनल लेवल जो शाइर आहे माशाल्लाह बेशक। ऐं जाथे जाथे असांजा सिंध वासी रहनि था या बल्कि मां सिंधियुनि खे जेकॾहिं छॾे करे अंग्रेज़नि जी ॻाल्हि कयां उहे जेके असांजी ॿोलीअ खे नथा सम्झनि उहे बि लतीफ़ सरकार खे सम्झनि था सो अव्हां पंहिंजे ॿोलीअ खे उते कैनेडा में या अमेरिका में उते बि माण्हू जेके रहनि था त उते लतीफ़ सरकार जी ॿोली ऐं असांजी सिंध जी जेका सकाफ़त आहे उनखे तव्हां कीअं था ॾिसो अदी इहो असां ॾाढो सुहिणो क्वेश्चन कयो आहे Thank you. ऐं असांजो इनफैक्ट जेको फोकस आहे आउं हींअर कैलगरी जे शहर में रहां थो कैनेडा जे ऐं उते असांजो सना जो चैप्टर आहे सदरन अल्बर्टा जो उनजो प्रेसिडेंट बि आहियां माशाल्लाह ऐं उन खां अलावा जीअं तव्हां ॿुधायो त रेडियो शो बि असां सिंधी लैंग्वेज में करियूं था त असां शुरू खां वठी पंहिंजो फोकस इहो रखियो आहे त सिंधी लैंग्वेज खे जेका आइडेंटिटी मिलणु घुरिजे कंहिं बि ॿाहिरीं मुल्क में उन जे तरफ़ कमु करियूं वाह छाकाणि जो असां सिंध जे लाइ असां बि कमु करियूं था सिंध में बेशुमार सुहिणा माण्हू वेठल आहिनि जेके सिंध जे लाइ दर्द बि रखनि था सिंध जे लाइ कमु बि कनि था पर ॿाहिरियुनि मुल्कनि में जॾहिं तव्हां रहो था तॾहिं तव्हांखे हिकिड़ी आइडेंटिटी लॉस जो हिकिड़ो अहसासु थिए थो बिल्कुलु त असांखे केरु सुञाणे कोन थो त असीं सिंधी आहियूं त उहा आइडेंटिटी असांखे रिस्टोर करण जे लाइ असां कोशिशि कई आहे पंहिंजे अल्बर्टा जे प्रोविंस में सही ऐं असां उन में पोइ 5 सालनि खां वठी सिंधी कल्चरल एग्ज़िबिशन्स लॻायूं था हर साल ग्रेट जंहिंमें असांजो थर जो हाला जो जेको सामान आहे असांजा गज असांजूं रलियूं असांजूं अजरकूं असांजूं टोपियूं उन्हनि जी एग्ज़िबिशन कंदा आहियूं ऐं मेन स्ट्रीम जेके माण्हू आहिनि जेके ॻोरा आहिनि उन्हनि खे घुराईंदा आहियूं त उहे अचनि ॾिसनि असांजे सही। कल्चर खे ॾिसनि असांजी वाह। तहज़ीब खे ॾिसनि ऐं माण्हू ॾाढो इंट्रस्ट वठनि था छाकाणि जो इहे क़दुरु शनास माण्हू आहिनि वाह। जेके बि उते रहनि था उहे क़दुरु शनास माण्हू आहिनि ॾाढो एप्रिशिएट कनि था सिंध जे कल्चर खे सिंधी ट्रेडिशन खे पोइ असां जीअं तव्हां चयो त शाह साईं जी मौसीक़ी उन्हनि खे ॿुधाईंदा आहियूं ऑब्वियसली असां वटि फ़नकार त हाणे ताज़ो असां वटि रजब आयो हो त माशाल्लाह असां हुनजो हिकिड़ो सुठो वॾो प्रोग्राम कयोसीं पर हूअं पोइ वीडियोज़ जे थ्रू
पर आउं ॾिसंदो आहियां त माण्हू जेको आहे सो उन मौसीक़ी में ईअं खोइजी वेंदा आहिनि जो अखर भली न सम्झनि, लेकिन उहा धुन, उहो रिधम, उहो जेको टोन आहे उन में माण्हू खोइजी वेंदा आहिनि ऐं ॾाढो एप्रिशिएट कंदा आहिनि। ग्रेट, तमामु सुठी ॻाल्हि आहे। इन जो मतिलबु आहे त मतिलबु उते जेके माण्हू रहनि था उहे असांजी ॿोली खे, असांजी सकाफ़त खे तमामु घणो लाइक कंदा। ऐं तव्हां कल्चर जी ॻाल्हि कई त लाज़िम आहे त असांजे माण्हुनि खे बि काफ़ी एडवांटेज इन जे करे मिलंदो हूंदो, छो जो हितां जेके शयूं उते वञनि थियूं। जी हा, बिल्कुलु उनजो थिए थो। ऐं हाणे असां जेको आहे हिकिड़ी असां ऑर्गेनाइज़ेशन बि ठाही आहे, लिव फॉर ह्यूमैनिटी जे नाले सां, ऐं उनजो आउं चेयरमैन आहियां। उन में असां कोशिशि इहा करियूं पिया वुमेन एम्पावरमेंट ते। हिते असां वटि सिंध में त काफ़ी सारा इनिशिएटिव्स हलनि था, पर उहा वुमेन एम्पावरमेंट असांखे उते बि खपे। ऐं उन में हिकिड़ो जेको प्रोजेक्ट आहे जंहिं ते असां कोशिशि करे कमु करियूं पिया उहो इहो ई आहे। गवर्नमेंट ऑफ अल्बर्टा सां हींअर असांजो डिस्कशन हले पियो त जेके असांजा इहे हैंडीक्राफ्ट्स आहिनि या जेके असांजी माइयुनि जो जेको तख़यलाती जेको कमु आहे, जेका उन्हनि जी एक्सपर्टीज़ आहे, उनखे असीं कहिड़े तरीक़े सां प्रोमोट करियूं जो हो सेल्फ सस्टेनिंग बि थियनि ऐं गॾोगॾु असांजो जेको कल्चर आहे या असांजे जेके इहे शो पीसिस आहिनि इहे सॼी दुनिया में बचनि। बिल्कुलु उन जे लाइ असां कोशिशि करियूं पिया। माशाल्लाह, तमामु सुठी कोशिशि आहे। ऐं तव्हांजे कोट ते हिकिड़ो बेज मूंखे नज़र पियो अचे, ये कि हिननि सभिनी जूं नज़रूं फ़िलहाल इहे आहिनि त हीअ छा आहे, कुझु हिनखे डिफाइन कंदो? ही अल्बर्टा जो जेका प्रोविंस ऑफ अल्बर्टा आहे तंहिंजो हिकिड़ो मोस्ट प्रेस्टीजियस आउं चवंदसि त बेज आहे। हिनखे कोट ऑफ आर्म्स चइबो आहे। ऐं इहो किंग जॉर्ज 4 1906 में जॾहिं कैनेडा जॾहिं ब्रिटिश जी कॉलोनी हुई त उन ज़माने में हिन ऑनर खे इंट्रोड्यूस कयो हो, प्रोविंशियल ऑनर खे, त जेको माण्हू सोशल सर्विसिस में या पंहिंजे फील्ड में एक्सेल करे थो उनखे रिकग्निशन में गवर्नमेंट ऑफ अल्बर्टा इहो बैज लॻाईंदी आहे। त मूंखे अलाह जी महिरबानी सां इहो अलाह मूंखे एज़ाज़ ॾिनो त सिंधी कम्यूनिटी जे रिप्रेज़ेंटेटिव जे हैसियत सां ऐं सोशल वर्क जेको थोरो घणो असांजे पहुच में आहे उन करण जे सिले में गवर्नमेंट ऑफ अल्बर्टा जे तरफ़ां ऑफिशियली ही बैज मूंखे लेजिस्लेटिव असेंबली जे तरफ़ां लॻो। अच्छा, वाहिद साहब बि माशाल्लाह पाकिस्तान में तमामु घणो फेमस आहे, बल्कि पाकिस्तान खां ॿाहिरि बि माण्हू उनखे तमामु घणो ॿुधनि था। सो वाहिद साहब, तव्हां ॿुधाइणु चाहींदो कुझु त जेके ॿाहिरनि मुल्कनि में असांजा माण्हू रहनि था उहे कीअं था पंहिंजी ॿोलीअ खे ॾिसनि, छो जो अव्हां यकीनन विज़िट कयो आहे, उते वञी परफॉर्म कयो आहे। सो असांजे कलाम खे हू केतिरो सम्झनि था ऐं केतिरी तव्हांखे मोट ॾियनि था? ॾिसो लतीफ़ साईं जेकॾहिं तव्हां हिते बि पेश कंदो न पंहिंजे मुल्क में, उते बि वॾा माण्हू आहिनि ॿुधण वारा। उते ॿाहिरि जेके इंडिया में मुंहिंजा शोज़ थिया काफ़ी, बम्बई, कलकत्ता, दिल्ली वग़ैरह में, उते माण्हू एतिरा त दे वर वेरी कीन टू आस्क की हीअ लतीफ़ साईं असांखे ॿुधायो ऐं असांखे सिंध जो राग ॿुधायो। ऐं उन्हनि जा नौजवान नस्ल बि उन्हनि खे बि लतीफ़ ॿोली यादि हैरानगी इहा आहे। असांजे हिते यूनिवर्सिटियुनि ऐं कॉलेजनि में वेंदो उन उते शागिर्दनि खे उते लतीफ़ जेको बैद ॿुधाईंदो ख़बर न हूंदी। पर मां हैरान थियो साईं, उते जा माण्हू ऐं इंडियंस सिंधी इंडियंस जेके हुया उन्हनि जा जेकी न्यू जनरेशन हुई उन्हनि खे बिल्कुलु लतीफ़ यादि, हर सुर यादि। ज़बरदस्त। ऐं उन्हनि में एक्चुअली सिंध जे लाइ जेका तड़प आहे सिंधी इंडियंस में ख़ासि तौर ते उहा सेकेंड टू नन। इनफैक्ट यू आर राइट, बिल्कुलु सही था चओ। तो ॾाढो मोट मिले थी ऐं हुते लतीफ़ खे ॻाइण ऐं सही ॻाइण जेको असां सिंधी कमु आहे, सिंधी असांजी वाई आहे ऐं सिंधी असांजी काफ़ी आहे जेका दुनिया में मशहूरु आहे। सो काफ़ी राग सिर्फ़ु सिंध में ई थींदो आहे। सो इन में लतीफ़ साईं सचल थी वियो, शेख अयाज़ ऐं असांजा ॿिया जेके सीनियर गुज़री आहिनि पोइट, उन्हनि खे ॿुधण जे लाइ तमामु सुठी पाकीज़ा ऐं हिकिड़ी सुठी सोच रखंदड़ माण्हू इहा मौसीक़ी जेका। ठीकु। ऐं मां भायां थी जेसिताईं मां मौसीक़ी खे सम्झो आहे त वाई ऐं काफ़ी सभ खां वधीक मुश्किल आहे ॻाइण में, ऐं दुनिया इन ॻाल्हि खे तस्लीम करे थी। पर अलाह जो शुक्र आहे जो इहे सभई शयूं असां वटि मौजूदु आहिनि ऐं असांजा फ़नकार उनखे ॻाइनि था। तव्हां ग़ज़ल आहे न, ग़ज़ल जेकॾहिं तव्हां ॻायो, सॼी राति ॻायो, काफ़ी हिकिड़ी ॻायो, उहो तव्हांजी एनर्जी ओतिरी एनर्जी उते हली वेंदी तव्हांजी। पर काफ़ी ॻाइण जो बि हिकिड़ो पंहिंजो ई मज़ो आहे, पंहिंजो ई असरु आहे जेके कि हिकिड़ो त फ़नकार महसूसु करे सघे थो, ॿियो जेके काफ़ी वाई जे सिंफ खे लाइक कनि था उहे माण्हू सम्झी सघनि था। अब्दुल रशीद साहब बि मौजूदु आहे हिते, माशाल्लाह तमामु बहितरीनु आर्टिस्ट आहे। सो अॼु खिलाइण जो इंतज़ामु कयो आहे असां तव्हांखे, तॾहिं हिते वेहारियो आहे। किथां खां शुरू कंदा? पहिरियों असां इहो ॿुधायो त असांजा जेके ॿई महिमान वेठा आहिनि तव्हांखे कीअं पिया लॻनि? माशाल्लाह ड्रिगे कदम बहितरीनु लॻनि था। अलाह इन्हनि खे ख़ुशि रखे, आबाद रखे। आमीन। ऐं मां साईं खे रिक्वेस्ट इहा कंदुसि त ॿाहिरि मुल्क रहनि था त असांखे बि कंहिं त दॿे में विझी पार्सल करे। न त मां इहो सवालु करण वारी हुयमि त छा तव्हांजी ख़्वाहिश आहे त कैनेडा या अमेरिका वञो? बिल्कुलु आहिनि, छो न आहिनि, पर
अल्लाह भली कंदो न न इंशाल्लाह हिन इंशाल्लाह वॾा थेला हूंदा न तव्हां वटि हिन भलो दफ़े बक्स न तूं नंढे बॉक्स में फिट थी वेंदे बैगेज में हलियो वेंदो उहो चवां थी न हेतिरो तेरो को साईं थेलो जो हुजे बाजो पियो में बाजी में फिट कयो इन में बि तव्हां अची वेंदो यकीन कयो साह कीअं खणंदो प्यालो करे वेंदे साह खणंदो त पोइ वॼाईंदो वेंदो सभु साह खणंदो वेंदो वॼाईंदे त वठंदी इमिग्रेशन वारा वरी न त पोइ तबलो सिखी वठ हा ईअं कर हा तबले में बि अची सघो तबले जी अॼुकल्ह साइज़ थोरी वॾी थी तबले वई आहे। हाणे हिन उमिरि में तबलो सिखंदो वरी 20 साल ॿिया खपनि न खरे जी मुंद आहे न सिखे जी मुंद आहे अरे असां तबलो पंहिंजी साइज़ जे हिसाब सां वठंदासीं न उहो ज़रूरत साइज़ न वॼाइण जी ॻाल्हि थो न कयां हिनखे उहो झिंझणियूं वठी ॾींदासीं हा छिमकणी कोन वॼाईंदा आहिनि इहे जेके अॼुकल्ह थर वारे माइनि सां गॾु हूंदा आहिनि हिकिड़ा अलाए छा था छा वॼाइनि ख़्यालु आहे जी जी सही तव्हां त जेकॾहिं कंहिं वॾे राज्य में अची वञो त लभंदो बि कोन असल में लभदा कोन पोइ माण्हू सम्झंदा अलाए कोई ॿिली ॿिली अची वई आहे पोइ अहिड़े हिसाब सां पर हिकिड़ी आहे न वेरी सीरियस नोट हिन क़िस्म जा जेके ख़ुदा जी जेका हिकिड़ी ख़लकियल ॾिसो हर इंसान खे ख़ुदा पंहिंजी दात ॾिनी आहे बिल्कुलु ॾिनी आहे। ऐं उनखे कॾहिं बि अंडरमाइन न करणु घुरिजे ख़ुदा हिननि खे टैलेंट ॾिनो आहे आउं चवां थो त हिननि माण्हुनि जो जेतिरो ॿाहिरिनि मुल्कनि में क़दुरु आहे न उनजो तव्हां तसवुर बि नथा करे सघो बिल्कुलु वाक़ई जेकॾहिं कंहिं तरीक़े सां ऐं आउं बिल्कुलु दिलि सां तव्हांखे चवां थो जी, जी। त आउं इहा कोशिशि कंदसि त तव्हांखे इन्विटेशन मोकिलियूं असां हुतां ऐं तव्हां ज़रूरु अचो ऐं मूंखे पक हाणे आहे त ताड़ियूं तव्हांखे वॼाईंदो या मां ॾाढी सुठी वॼायां? रिसेप्शन हुते मिलंदी ऐं न सिर्फ़ु सिंधी कम्यूनिटी बल्कि जेके ॿियूं जेके कम्यूनिटीज़ आहिनि उहे बि तव्हांखे ॾिसी ॾाढो ख़ुशि थींदियूं बिल्कुलु असां कोशिशि है न कंदासीं छो जो असां हर आर्टिस्ट जो क़दुरु कंदा आहियूं ऐं तव्हां जहिड़ा आर्टिस्ट यकीन कयो ज़रूरत आहे छो जो जॾहिं बि को असां कॉमेडी ड्रामो ठाहियूं था तव्हांजी अशद ज़रूरत महसूसु थींदी आहे इहो ई कारण आहे त तव्हांखे ॾिसो सिंध टीवी सभ खां पहिरियों ॻोल्हे अलाए किथां ॻोल्हे या त इहा मूंखे हिन महिल ताईं ख़बर न पइजी सघी आहे पर माशाल्लाह तमामु बहितरीनु तव्हां कमु कयो था कचहरी खे कंटिन्यू रखंदासीं पर ॾिसूं था त केरु आहे लाइन ते मौजूदु अस्सलाम वालेकुम हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम बाबा खुश आहियो अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक बाबा तव्हां तव्हांजो ॿुधायो प्रोग्राम मां ॾिसां पियो पहिरीं सलाम त मुंहिंजो काज़ी साहब खे आहे मुंहिंजो नालो आफ्ताब अली शाह फ्राम मोरो माशाल्लाह वालेकुम ऐं सलाम मां काज़ी साहब खे ॾाढो एप्रिशिएट कयां थो अलाह करे जो अञा बि कामयाबु थिए आमीन। ऐं वाहिद निशारी साहब खे मुंहिंजो सलाम मुंहिंजी अॻु में बि ॻाल्हि ॿोल साईं सां थी हुई माशाल्लाह। अलाह ख़ुशि रखनि ख़ुदा सुनस जे मातम संगीत में अञा बि उजागर थींदो ऐं असांखे ख़ुदि इहे ई शयूं पसंदि आहिनि हे राग अजोगा ॿुधी ॿुधी साईंअ जे ॻाल्हि वांगुरु जिन में कुझु बि कोन्हे जिन खे सिर्फ़ु ॻाइणो अचे ॻाइणो आहे ॿियो कुझु बि न आहे ऐं मां इन साईंअ जे इन ख़्याल जी ताईद कयां थो त राग माना का शइ जमा पिराइजे जमा ॿुधिजे बेशक। मां सभिनी खे पंहिंजे तरफ़ खां सलाम मुंहिंजा तम दुआऊं सलाम सभु मुंहिंजा क़बूल कनि मुंहिंजा वालेकुम वाह, अस्सलाम वाह, ऐं लख थोरा मां अमां एतिरी साराह कई सो ॻाल्हि ॿोल खे कंटिन्यू कंदासीं पर टाइम आहे हिते हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो व्यूवर्स ब्रेक ॾांहुं वधंदासीं ब्रेक खां पोइ शो खे अॻिते वधाईंदासीं सो ॾिसंदा रहिजो सिंध टीवी मुझे सिंध के सलाम सलाम सिंध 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 जी व्यूवर्स हिकिड़ो शॉर्ट ब्रेक हुयो ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं सो हिकु भेरो ॿीहर अवां सभिनी खे भली कार चवंदासीं कलामी कचहरी जो सिलसिलो जारी आहे सो असां बिल्कुलु कचहरी खे अॻिते वधाइणु चाहींदासीं छाजे करे जो असां ॻाल्हि ॿोलीअ जी कयूं पिया त मशहूर साहिबु हिन महिल मौजूदु आहे असां मौक़े जो भरपूर फ़ाइदो वठंदासीं ऐं मूं ॿुधो आहे त तव्हां असांजी सिंधी ॿोलीअ खे ऑफिशियल ॿोली जे लाइ वर्क कयो पिया कैनेडा में आई थिंक सो उहो कमु किथे पहुतो कंप्लीट थी चुको आहे या अॼु इहो वर्क इन प्रोग्रेस आहे असां 2003 में जॾहिं आउं टोरंटो में हुअसि ऐं उन वक़्तु बि आउं सिंधी कम्यूनिटी खे मूं लीड पे कयो माशाल्लाह त असां ओंटारियो प्रोविंस में बि इहा कोशिशि कई हुईसीं त सिंधी ॿोली खे रिकग्निशन मिले ऐं अलाह जी महिरबानी सां असां उन में कामयाबु थियासीं जो सिंधी ॿोली खे ऑफिशियल सेकेंड लैंग्वेज जो स्टेटस मिलियो उन जे करे छा थींदो आहे त तव्हांजे स्कूलनि में सिंधी ज़बान जा काउंसलर्स मुक़ररु थींदा आहिनि माशाल्लाह त जेकॾहिं कंहिं ॿारु आहे जंहिंजा माइट अंग्रेज़ी नथा ॻाल्हाए सघनि ऐं उन्हनि जो सिंधी बैकग्राउंड आहे त उन्हनि खे असिस्टेंस ॾियण जे लाइ सिंधी काउंसलर्स अपॉइंट थींदा आहिनि या मिसाल जे तौर ते तव्हां ड्राइविंग जी टेस्ट ॾियण लाइ वञो था तव्हां इंग्लिश में नथा उन टेस्ट खे लिखी सघो त उनखे सिंधी ट्रांसलेटर जी सर्विस मुहैया थींदी आहे त उन जे करे हिकिड़ो त इहो आहे त तव्हांजी ॿोली जी रिकग्निशन थिए थी ऐं ॿियो इहो त तव्हां कुझु माण्हुनि खे जॉब्स में फैसिलिटेट करियो था माशाल्लाह त हाणे असां कैलगरी में जॾहिं आयासीं लास्ट ईयर खां त मुंहिंजी इहा ई कोशिशि हुई त अल्बर्टा प्रोविंस खे में बि असां सिंधी खे एज़ अ सेकेंड लैंग्वेज इंट्रोड्यूस करायूं
हिन वक़्तु 19 ज़बानूं आहिनि जेके अल्बर्टा में सेकेंड लैंग्वेज जो ऑफिशियल स्टेटस रखनि थियूं, जिन्हनि में पंजाबी आहे या उर्दू आहे जेके त तमामु घणी ॻाल्हाई वञे थी। सिंधियुनि जो तइदादु निस्बतन घटि आहे, लेकिन उन जे बावजूदि बि असां गवर्नमेंट लेवल ते एडवोकेसी कईसीं ऐं मिनिस्टर्स सां मिलियासीं। डिप्टी प्राइम मिनिस्टर जेका प्रीमियर आहे असांजी, जेके डिप्टी चीफ मिनिस्टर चइजे, उन सां मिलियासीं, एजुकेशन मिनिस्टर सां मिलियासीं। ऐं अलाए महिरबानी सां एजुकेशन मिनिस्टर असांखे इहो चयो त तव्हां जेकॾहिं कंहिं बि अल्बर्टा जे स्कूल में 10 खां 15 ॿार पढ़ंदा हुजनि सिंधी, त उहो असांखे आइडेंटिफाई करे ॾियो। असीं पायलट प्रोजेक्ट शुरू कंदासीं जंहिंमें असीं सिंधी ज़बान खे ऑफिशियल कैरिकुलम जो हिसो कंदासीं। माशाअल्लाह। त यानी कि सिंधी ज़बान में ऑफिशियली पढ़ाई वेंदी अल्बर्टा प्रोविंस में। त इहा मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी तमामु वॾी अचीवमेंट आहे। हाणे असां बिल्कुलु छो जो असांजे मुल्क में इवन असां सिंधीअ खे हिन महिल ताईं क़ौमी ॿोली जी हैसियत कोन ॾियारे सघिया आहियूं, ऐं वरी ॿाहिरि मुल्क में रही करे तव्हां एतिरी कोशिशि कई त असांजी ॿोलीअ खे ऑफिशियल हुजणु खपे, सरकारी लेवल ते बि असांजी ॿोली हुजणु खपे। त मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी तमामु वॾी कोशिशि आहे जंहिंजी जेतिरी साराह कजे ओतिरी घटि आहे। सो माशाअल्लाह सिंधी, हा बिल्कुलु बिल्कुलु, भारत में त उनखे बाक़ाइदा स्टेटस मिले थो। ऐं बल्कि मूं क़ौमी ॿोली ते जॾहिं हिकिड़ो प्रोग्राम कयो अॼु खां कुझु महीना पहिरीं, त थोरो मूं हुनजो रिसर्च कई पिए त इंडिया जे कंहिं हिकिड़े नोट ते, जेके पोयां मुख़्तलिफ़ ज़बाननि में मिसाल 10 रुपयनि जो नोट आहे, इफ आई रिमेंबर करेक्टली, उन में सिंधी ज़बान में 10 रुपया लिखियल हो। यानी कि ऑफिशियली इन लेवल ताईं बि उहो सिंधी खे रिकग्नाइज़ कनि था। त असांजी बि इहा कोशिशि आहे त घटि में घटि जिते बि असीं रहूं था, छाकाणि जो असांजी शनाख़्त सिंध आहे, असांजी मोहबत बि सिंध आहे ऐं असांजो प्यार बि सिंध आहे। त असांजे लाइ ज़रूरी आहे त असीं जिते बि हुजूं, मां जिते बि हुजां सिंध तुंहिंजो थियां, त केतिरो बि असां ॿिए कल्चर्स में वञूं था, उन्हनि में रहूं था, ज़ाहिर आहे ॿाहिरिनि मुल्कनि में, पर असां कोशिशि कंदा आहियूं त असां पंहिंजी शनाख़्त खे न विसारियूं, छाकाणि असांजी ज़मीन हीअ आहे। त उनजे तरवीज जे लाइ जेतिरी बि असांखां पंहिंजी इंसानी हैसियत में कोशिशि पुॼे थी, उन्हनि में दोस्तनि ॿिनि बि तमामु घणा असांजा प्यारा दोस्त आहिनि जिन्हनि जो साथ आहे। तमामु सुठी ॻाल्हि। ऐं इहे ॻाल्हि आहिनि त भले तव्हां दुनिया जे कंहिं बि कुंड में हलिया वञो, पंहिंजे मिटीअ जी ख़ुशबू जेका आहे न, उहा माण्हू खे हमेशह यादि अचे थी। इहा ख़ुशबू जेकॾहिं गॾु हुजे त पोइ बाक़ी छा खपे। अच्छा अब्दुल रशीद साहब, जेकॾहिं तव्हां कैनेडा हलिया वञो या अमेरिका हलिया वञो, अंग्रेज़ी कीअं ॻाल्हाईंदो? अंग्रेज़ी ईअं ॻाल्हाईंदासीं, असांखे हिकिड़ो किताबु वठिणो पवंदो, गाइड वठिणी पवंदी। इन हिसाब सां हा बिल्कुलु सही आहे। थी वेंदो कमु न? टाइप वठी छॾा त रिकॉर्ड हूंदी पिया, उन बटण हणी छॾा। तव्हां हिकिड़ो अच्छा मतिलबु रिकॉर्डिंग ॿुधाईंदा माण्हुनि खे? न, हिकिड़ो मुतरजम पाण सां गॾु रखिजो, जंहिंखे इंटरप्रेटर, जंहिंखे सिंधी अंग्रेज़ी ऐं सिंधी ॿई ईंदियूं हुजनि। पोइ तव्हां सिंधी में ॻाल्हाइजो, इमिग्रेशन वारा पुछंदा हुआ तूं किथे जो आहीं, त हू पाणी अंग्रेज़ी में चवंदो त साईं ही पियो जवाबु ॾे, कमु तुंहिंजो हली वेंदो। आणींदो काॾो मुतरजम, पहिरियों इहो त ॿुधायो। असांखे पहिरियों हिते तक़रीबन 15 साल पहिरियों अमेरिका जो डॉक्टर आयो, रिसर्च करण आयो, त नंढो कदु नंढी शो आहे। पोइ सकर में आयो, कमिश्नर साहब सां मिलियो, चई मां हिनखे रिसर्च कयां, ॾिसां मिलणु चाहियां थो। पोइ जॾहिं ॻोठ असांजे आयो त हुन ॾिठा नंढा सारा, चई हुन बाक़ाइदे जेको आहे असांखे फोटू वोटू तस्वीरूं वस्वीरूं खणी असांजी रिसर्च कई। पोइ हुन पासपोर्ट मोकिलिया, ऐं हिकिड़ो घोटके जो दीवान हो, उनखे चई तव्हां हिननि सां गॾु अचो वरी अमेरिका। सही। पोइ जंहिंमहिल असांखे जहाज़ में विधऊं त असांखे एॾो भउ थिए पियो, उते चवनि पिया त तव्हांखे अलाए मारींदा, अलाए उठ चाराईंदा, अलाए छा कंदा, भउ ॾाढो थिए पियो। अमेरिका में उठ, अमेरिका में उठ, अमेरिका में उठ, ये भले सऊदी अरब पिया वञे, उते उठ ई कोड़ो जेको पाण कोते वञी सघियो त हिनखे बि डिस्करेज करे विया। पर जुमलो हिननि कहिड़ो यूज़ कयो जॾहिं जहाज़ में उछलियो, मतलब छा था कार्टून सामान में वेही था जेको पोइ लोड कयो उन में न। पोइ जो सर उते वठी विया त घणा माण्हू ॾिसनि पिया, फोटू कढनि पिया, चवनि पिया एतिरा जो कोई ॾिसूं था माण्हू वञे नंढड़ा आहिनि, जिन्ननि छा आहिनि, हेॾियूं मुछियूं ॻोठ जा असांजा ॼट ॿट छोकिरा हुया। पोइ हुननि ॾिठो, रिसर्च कयो, वॾी वॾी मशीननि में अंदरि विधऊं, एॾियूं मशीनूं ड्रगियूं हुयूं जो असांजे साह खणण में परेशानी थी। ॾुखियाई पई थिए। एमआरआई थियो हूंदो, एमआरआई थियो हूंदो। हा एमआरआई क्यों रही छा है वो कंफर्म करण चाहिए उन ते वाकई इंसान है या का बी मखलूक है। या बस इहा ई ॻाल्हि हुई त हुननि सोचियो त इन ते रिसर्च कयो माण्हू वञे या जिन्ननि जी पीके लथो कंहिं सयारे मां कंहिं मां प्लेनेट मां एलियन एलियन पर शुक्र आहे सही सलामत इंसान है, एलियन न है न।
जी जी ओके सो कलाम ॾा बि वधणु चाहींदासीं जेकॾहिं तव्हांजी इजाज़त हुजे त छा हा, जी, ख़्यालु आहे? छो जो बिल्कुलु, बिल्कुलु। मूंखे हिन महिल ताईं इहो अंदाज़ो त चङे नमूने थी चुका आहे तव्हांखे मौसीक़ी तमामु घणी पसंदि आहे बेशक। ऐं तव्हां खां असां ॿुधंदासीं पर मां चाहियां पई थोरो सस्पेंस रहणु ॾियो। मूंखे ख़बर आहे तव्हां माशाल्लाह इलाही सुठो ॻाईंदा आहियो। सो नेक्स्ट ब्रेक केतिरो बि सुठो कोन ॻाईंदो न तव्हां सुठो ॻाईंदा आहियो आई नो। सो नेक्स्ट ब्रेक में तव्हां खां बिल्कुलु असां ॿुधंदासीं। सो वाहिद साहब तव्हांखे ज़हमत ॾींदासीं कहिड़ो कलाम ॿुधाईंदा? साईं तालिबुल मौला जी काफ़िया वाह साईं वाह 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 उस्ताद गुलज़ार अली खान जी ॻायल आहे। माशाअल्लाह। उस्ताद गुलज़ार अली मोहम्मद सुनी हाल हमल जो दोस्त दिलासो दे पिरी पैर भरे सुथ लही वञ सूरन जी मां दिल जूं गुजड़ियूं ॻाल्हियूं भला जुड़ियूं ॻाल्हियूं भला तोखे न चवां ॿियो कंहिंखे चवां तोखे न चवां ॿियो कंहिंखे चवां मां दिलि जूं गुजड़ियूं ॻाल्हियूं भला मां दिलि जूं गुजड़ियूं ॻाल्हियूं भला तोखे न चवां
उजड़ियूं ॻाल्हि भला मां दिल जूं उजड़ियूं ॻाल्हि भला तोखे न चवां तोखे न चवां ॿियो कंहिंखे चवां। साईं त अहिड़ो सरप्राइज़ हो जो वाह वाह मज़ो अची वियो वाह मज़ो अची वियो। ज़बरदस्त। अच्छा इन मां हिकिड़ो सवाल बि मुंहिंजे ज़हन में आयो त दिलि जूं गुजरियूं ॻाल्हियूं वाला तोखे न चवां त कंहिंखे चवां, कहिड़ो उहो साथी आहे, कहिड़ो उहो दोस्त आहे? इन गाने सां इन कलाम सां मुंहिंजी ॾाढी इमोशनल अटैचमेंट आहे। अच्छा ॾाढी इमोशनल अटैचमेंट आहे, तंहिं करे मूं ॿुधो त ऐं पंहिंजे उन जज़्बात में हलियो वियो हुअसि। साईं भाई तव्हां जवानी में अची वियो। न जवानी में न पंहिंजे पीढ़ीअ में ई आहियां। माशाल्लाह मुंहिंजी वालदा माशाल्लाह हाणे 99 साल हुननि जी उमिरि आहे। माशाल्लाह माशाल्लाह अल्लाह सन खे हयाती ॾे। असीं ॿाहिरि रहूं था ज़ाहिर आहे माइटनि जी इहा तड़प हूंदी आहे त औलाद असांजे अखियुनि जे साम्हूं हुजे सही त पोइ जॾहिं अम्मी घणो मूंखे यादि कंदी आहे तॾहिं ही कलाम ॻाईंदी आहे अच्छा त मां ॻाईंदी दिलि आहे। जूं गुझड़ियूं ॻाल्हियूं कंहिंसां तोसां न करियां ॿियो कंहिंसां करियां। वाह त पोइ असां हिकिड़ो जज़्बाती हुन हिकिड़ी कैफ़ियत में अची वेंदा आहियूं त जीअं ई भा कलाम शुरू कयो त हिकदमि मुंहिंजे ज़हन में उहो सीन अचणु शुरू थियो। आउं पाकिस्तान में आयो हुअसि कुझु अर्सो पहिरीं त असां अनवर विस्तड़े जी हिकिड़ी महफ़िल कराई हुईसीं त उन में असां सभु गॾु वेठा हुआसीं त उन इन ई क़िस्म जो हिकिड़ो कलाम ॻातो हिकु मौत मोए जो भो सुहिणा ॿियो तो मां नथो थिए ढो सुहिणा नथो थिए ड्रोस उस्ताद बुखारी जो त अम्मी जेको आहे सो मुसलसल मुंहिंजे कुल्हे ते मथो रखी ऐं रुनी वेठे हुन कलाम दौरान। त हाणे जॾहिं बि उहो कलाम ॿुधंदा आहियूं न त उहो हिकिड़ो पर्सपेक्टिव डेवलप थी वियो आहे त बराबरि इंसानी ज़िंदगीअ जो त भरोसो कोन्हे पर माइट वॾी उमिरि जो आहे त उनखे वरी उन क़िस्म जी सोच थिए थी त इहे कुझु अहिड़ा कलाम आहिनि जिन सां असांजी ॾाढी जज़्बाती लॻाव अमड़ी आहे बहितरीन साथी बहितरीन दोस्त जंहिंजी यादि बि ईंदी आहे जंहिंसां गुजरियूं ॻाल्हियूं अच्छा शेयर कंदा आहियो कुझु या पंहिंजूं तकलीफ़ूं पंहिंजा दर्द बसि पाण ई लिखंदा आहियो? बेस्ट जेको तव्हांजो कंपेनियन आहे तव्हांजी ऑब्वियसली तव्हांजी घर वारे ज़ाल जेका आहे उहा बि हिकिड़ी तमामु बहितरीनु कंपेनियन आहे जंहिंसां तव्हां खुली का बि दिलि जी ॻाल्हि करे सघो था का परेशानी या ग़म आहे पर के अहिड़ियूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि जेके सिर्फ़ु तव्हां पंहिंजे माउ सां करे सघो था। सही ठीकु तंहिंजे करे आउं सम्झां थो त इहे ॿ माण्हू आहिनि तव्हांजी ज़िंदगी में जिन्हनि सां तव्हां खुली दिलि जी ॻाल्हि करे सघो था। बिल्कुलु सही आहे इन खां वधीक बहितरीनु साथी ज़िंदगी में को नथो मिली सघे। अच्छा कैनेडा में तव्हां सिंधी कल्चर खे अॻिते वधाइण जे लाइ हथी ॾियण जे लाइ हिकिड़ी जीअं असां हिते चवंदा आहियूं त रैली कढिजे या सभु माण्हू मिली करे तव्हां अॻिते वधो त जे पंहिंजी कल्चर खे अवां उते मञाए सघो सो उन हवाले सां कुझु शेयर करणु चाहींदो त कीअं? ॾाढी सुठी ॻाल्हि आहे छाकाणि इहो हिकिड़ो तव्हांजे कल्चर जे प्रमोशन जो हिकिड़ो ॿियो ज़रियो आहे ऐं असां लास्ट ईयर कैनेडा में जुलाई 1 असांजो कैनेडा डे जे तौर ते मल्हाईंदा आहियूं जीअं हिते 14 अगस्त हूंदो आहे तीअं हुते 1 जुलाई असांजो कैनेडा डे आहे त उन ते सॼे मुल्क में फ्लोट्स निकिरंदा आहिनि माण्हू ख़ुशी जो इज़हार कंदा आहिनि रस्तनि ते अची वेहंदा आहिनि ऐं पंहिंजो सेलिब्रेट कंदा आहिनि पंहिंजे उन ॾींहं खे। त असां कुझु दोस्तनि जंहिंमें साईं अहमद नदी मेमण हो असांजो प्यारो दोस्त मैक्स मेमण आहे त असां सभिनी पाण में गॾिजी इहा सोच कई त छो न हिन वारे को कुझु न कुझु यूनिक कजे त असांखे इहो ज़हन में आयो त सिंध जो फ्लोट कढूं छाकाणि जो असां सोच कई त नॉर्थ अमेरिका में या इवन सॼी दुनिया में यूरोप में असां थोरो एनालिसिस कयोसीं त कॾहिं किथे बि आउटसाइड ऑफ पाकिस्तान सिंध जो फ्लोट कॾहिं बि कोन निकितो आहे त असां रजिस्टर करायोसीं पाण खे ऐं सिंध जे फ्लोट जे लाइ पोइ असां पंहिंजे गाॾियुनि खे अजरकनि ऐं मुख़्तलिफ़ बैनरनि सां उनखे डिज़ाइन कयोसीं ऐं सभु ॼणा सिंधी दोस्त सलवार कमीज़ अजरकूं असांजूं लेडीज़ गज पाए पोइ असां कोई 70,000 माण्हू रोड जे आसपास वेठल हुआ 3 किलोमीटर्स जो हिकिड़ो रोड हो जंहिंजे आसपास सभु ॻोरा मोस्टली उन्हनि में ॿियनि बि मुख़्तलिफ़ ऑर्गेनाइज़ेशन्स पंहिंजा फ्लोट्स कढिया हुआ त उन में असां सिंध जो फ्लोट बि हलायोसीं जंहिंमें हो जमाल ते गाना भलिया पे असांजा दोस्त झुमरियूं पाइनि पिया सिंधी गाननि ते त एॾो माण्हुनि उन्हनि खे एप्रिशिएट कयो ऐं असां सिंध जा पंफलेट त असांजी 7,000 साल पुराणी तहज़ीब आहे इन जे लाइ त माण्हुनि खे अवेयरनेस मिले त सिंध छा आहे सिंध जो कल्चर छा आहे ऐं हिकिड़ी रिकग्निशन मिले
त उनजो असांखे ॾाढो सुठो फीडबैक मिलियो। मेन स्ट्रीम असांजो मीडिया में बाक़ाइदे कवरेजिस आयूं ऐं ॾाढो असांखे एप्रिसिएशन मिली उन फ्लोट करण सां। अच्छा, उन खां पोइ कल्चर खे केतिरी हथी मिली उते इन हवाले सां ॻाल्हाईंदासीं, पर हिकिड़े शॉर्ट ब्रेक खां पोइ। सो व्यूअर्स, वक़्तु आहे हिते हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक जो। ब्रेक न वधंदासीं, ब्रेक खां पोइ कचहरी खे अॻिते वधाईंदासीं। सो रहिजो असां सां गॾु। मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। जी व्यूअर्स, हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक हुई। ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। सो अव्हांखे ॿुधाईंदी हलां त क्यू मोबाइल मुंहिंजे हथ में आहे। क्यू मोबाइल अव्हां ख़रीद करे सघो था। हीअ आहे क्यू मोबाइल i2 Pro Corning Gorilla। ऐं हीअ मोबाइल आसानी सां टुटंदो न आहे। सभ खां वॾी ख़ासियत हिन फ़ोन जी इहा आहे। उन खां अलावा 4.5 डिस्प्ले आहे, लॉन्ग लाइफ बैटरी आहे, ऐं इन खां अलावा बि काफ़ी हिन में शयूं अव्हांखे डिफरेंट मिलंदियूं। सो अव्हां बिल्कुलु ख़रीद करे सघो था। ऐं हिन जी डिज़ाइन ॾिसी सघो था। छो जो सभ खां वधीक जॾहिं असां को अहिड़े क़िस्म जो फ़ोन ख़रीद करणु वेंदा आहियूं त कोशिशि इहा हूंदी आहे त डिज़ाइन तमामु सुठी हुजे ऐं स्लिम हुजे। सो इलाही घणो एॾी का वॾी साइज़ बि कोन आहे जो तव्हांखे रखण में मसो थिए। तव्हां जेब में आराम सां रखी सघो था। उन्हनि खां पोइ ॿियो मॉडल आहे क्यू मोबाइल जो ई। हीअ आहे क्यू मोबाइल Pro 2 X700 ऐं अव्हां हे बि ख़रीद करे सघो था। हिन जा बि तक़रीबन साॻा ई फ़ाइदा आहिनि, पर लाज़िम आहे त डिफरेंट मॉडल आहे त कुझु फीचर्स हिन जा चेंज आहिनि। सो अव्हां बिल्कुलु ख़रीद करे सघो था। मांखे ॿुधाईंदी हलां त 2GB रैम आहे, 5MP कैमरा आहे, फ्रंट ऐं बैक कैमरा ॿई माशाल्लाह तमामु बहितरीनु हुन जो कमु कनि पियूं। हिन खां अलावा तव्हां साइज़ बि ॾिसी सघो था। साइज़ कुझु वॾी आहे। सो जिन खे वॾा फ़ोन पसंदि आहिनि उन्हनि जे लाइ त बेस्ट आहे। सो अव्हां बिल्कुलु ख़रीद करे सघो था। ऐं अव्हांखे नज़र अची रहियो हूंदो अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर सुपर लग्जरी अपार्टमेंट्स आहिनि, शॉपिंग मॉल आहे। जेकॾहिं अव्हां बुकिंग कराइणु चाहियो था त बिल्कुलु अव्हां बुकिंग कराए सघो था। इलाही घणो आसान तरीक़ो आहे। कॉन्टेक्ट नंबर बि अव्हांखे वक़्तनि फ़वक़्तनि मां बिल्कुलु ॿुधाईंदी रहंदी आहियां। छो जो कॉन्टेक्ट नंबर इन करे ॿुधाईंदा आहियूं त तव्हां जेकॾहिं बुकिंग कराइणु चाहियो था, वक़्तु पंहिंजो ज़ाया नथा करणु चाहियो त पोइ तव्हांखे आसानी थिए। सो अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर बहितरीनु तव्हांखे यकीनन हितां जी स्ट्रक्चर मां अंदाज़ो थी रहियो हूंदो। मां ॾिसो बि पिया ऐं डिफरेंट कमर्शियल्स बि ऑन ईयर आहिनि हिन महिल। त तमामु बहितरीनु माशाल्लाह ठहियलु आहे। ऐं हर इंसान जी जेका ख़्वाहिश हूंदी आहे त तमामु सुठो घरु हुजे, माशाल्लाह सुठो आहे। ऐं को बि अहिड़ो बिल्डर हिन महिल पाकिस्तान में कोन आहे जेको तव्हांखे हिकिड़ी सभ खां वधीक बहितरीनु ऑफर ॾिए त जेकॾहिं तव्हां 2 सालनि जे अंदरि वापसि करणु चाहियो घरु त तव्हांखे पूरी पेमेंट वापसि कई वेंदी। उन खां अलावा स्पोर्ट्स क्लब आहे, ॿियो तमामु घणो कुझु आहे। सो अव्हां देरि न कयो। कॉन्टेक्ट नंबर अव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि त जे अव्हां आराम सां बुकिंग कराए सघो। हिन साल जे स्टार्ट में ई बुकिंग कराईंदो त तमामु सुठी ॻाल्हि आहे। छो जो ईअं न थिए जो बुकिंग थी वञे पोइ तव्हां सोचो था हाणे असांखे बि घरु वठिणो आहे ऐं ईअं टाइम निकिरी वञे। सो नंबर आहे 03363443344 ऐं नंबर आहे। सो अव्हां बिल्कुलु विज़िट बि करे सघो था। वेबसाइट्स पे अव्हांखे मिली वेंदियूं। इंटरनेट ते वञी सर्च कंदो या हैदराबाद डायरेक्टली वञी अव्हां मेन सुपर हाईवे जे भरिसां ई आहे। सो अव्हां विज़िट करे सघो था। ऐं जेकॾहिं अपार्टमेंट बुक कराइणु चाहियो त अव्हां बिल्कुलु कराए सघो था। सो अब्दुल रशीद साहब, काॾे गुम थी था वञो? असांखे ऐलान गुमशुदगी कराइणो थो पए। असल में गुम नथा थी वञो, असांखे डिसअपियर थो थिए। नज़र नथा अचूं बसि। न तव्हां अॼु यकीन कयो गुम थी वियो। मां परेशान आहियां। बसि काॾे बि नंढड़ो न गुम थियण जी सूरत कंहिं डबे बबे में हली वियो हूंदुमि। अच्छा, घर वारनि सां बि ईअं मसलो थींदो आहे? तॾहिं हाणे त बीठो हुयो, काॾे वियो मिंट में? असल में 2 भाइर ऐं ख़बर पवंदी हिकिड़ो बीठो आहे बसि सम्झा उहो ई आहे। अच्छा, उहो आहे। ॿई ट्विन्स आहियो न? जी जी। पोइ ईअं थींदो हुजे। मूंखे यादि आहे त हिन खां पहिरियों जॾहिं मां फ़िलहालु इंडस्ट्री में कोन हुयसि, घर में फ्री हूंदी हुयसि, 2 ॿार हूंदा, ट्विन्स हूंदा ऐं उनखे मां ट्यूशन पढ़ाईंदी हुयसि। ॾाढी ख़तरनाक टीचर आहियां मां। ऐं अक्सर हिकिड़ो ग़लती कंदो मारे ॿिए खे छॾींदी हुयसि। तव्हां सां ईअं थियो? मूंसां बि ईअं ई थींदो हुयो। अलाए हुन सां थींदो हुजे ही असुल फनकारी ही कंदो हुजे। अच्छा, शैतानी केरु हुन कंदो? सां हूंदो हे वॾो ई सही आहे। शैतानी केरु कंदो? मार केरु खाईंदो? शैतानी जेको ॿियो भाउ कंदो हुयो। मार तव्हां खाईंदो? अल्लाह, केॾो मासूम आहे। ॿियो सर, जॾहिं असां स्कूल पढ़ियासीं त गवर्नमेंट हाई स्कूल सखर में एतिरो त ॿार जंहिंमहिल हाफ टाइम थींदो तंग कंदा हुया। ॿियो पोइ उस्ताद असांखे पंहिंजे क्लास में विया ॿाहिरियां तालो हूंदो। जेका शइ घुराणी हूंदी उहा अंदरि ई असांखे ॾींदा त असां अञा अॻिते वधूं हा पढ़ूं हा। ॾिसो न केॾो असांजे मुआशरे जो अलमियो आहे। अलमियो आहे बिल्कुलु। जो हे स्पेशल जेके माण्हू आहिनि इन्हनि जो वधीक क़दुरु थियणु घुरिजे ऐं हिननि खे वधीक फैसिलिटेशन। ॿाहिरियुनि मुआशरनि में, मुहज़ब मुआशरनि में इहो ई फ़र्क़ु आहे जो हुते हिन क़िस्म जा जेके स्पेशल किड्स आहिनि उन्हनि जे लाइ एॾी त फैसिलिटेशन आहे जो अनइमेजिनेबल। यानी कि आउं गवर्नमेंट में जॉब करियां थो त उते असां वटि जेके अंधा एम्प्लॉइज़ आहिनि
एम्प्लॉइज़ आहिनि बाक़ाइदे जेके फुल टाइम प्रॉपर तरीक़े सां कमु कनि था, ईमेल्स बि लिखनि था ऐं हुननि खे स्पेशल सॉफ्टवेयर्स मिलियल आहिनि जिन्हनि जे थ्रू उहो कम्युनिकेट कनि था। उन्हनि खे बाक़ाइदे हिकिड़े मुआशिरे में इज़त जो मक़ाम मिलियल आहे, उन्हनि जे पढ़ाई खां वठी उन्हनि जी नौकरीअ ताईं। ऐं असां ॾिसो त पंहिंजे हिन क़िस्म जे स्पेशल ॿारनि खे धिके बिल्कुलु पोयां छॾियूं था ऐं उनखे हिकिड़ो मश्किरी ऐं खिल जो ज़रियो बनायूं था। केॾो न मुआशिरे जो वॾो अलमियो आहे ऐं ख़ासि करे गवर्नमेंट लेवल ते जेका उन्हनि जे लाइ जॉब्स जी कोटा रखी वेंदी आहे या फंड्स हूंदा आहिनि उहे बि हड़प थी वेंदा आहिनि पर उन्हनि ताईं कोन पहुचंदा आहिनि। जॾहिं त ॿाहिरिनि मुल्कनि में मां सम्झां थी त सभ खां वॾी ख़ासियत इहा आहे त परायनि शयुनि खे बि हू पंहिंजे कल्चर जो हिसो था ठाहिनि, उते जॻह था ॾियनि, असां पंहिंजनि सां ई कोन था इंसाफ़ करे सघूं। सो इन ताईं मूंखे ज़हन में ॻाल्हि आई त उते जेके स्कूल्स आहिनि ऐं सिंधी असांजी कम्युनिटी रहे थी, उते स्कूलनि में तव्हां ॿोली बाक़ाइदा राइज करण लाइ कुझु क़दम खयां हुआ। सो इहो मूं जीअं पहिरीं अर्ज़ु कयो में हल्को त असां इहो कोशिशि कई आहे, एजुकेशन मिनिस्टर असांखे इहो ओके बि ॾिनी आहे त जेकॾहिं असांखे साइज़ेबल नंबर कंहिं स्कूल में ॿारनि जो आहे सिंधियुनि जो, छाकाणि जस्टिफिकेशन ठाहिणी पवंदी आहे न। जेकॾहिं हिकिड़ो या ॿ ॿार कंहिं स्कूल में पढ़नि था त जस्टिफाइड कोन्हे उन स्कूल में को सिंधी लैंग्वेज जो को या काउंसलर मुक़ररु कयो वञे या उनखे को सिलेबस जो हिसो बनायो वञे त उहो चवनि था त जेकॾहिं घटि में घटि 10-15 ॿार कंहिं हिकिड़े स्कूल में आहिनि त असां पायलट जे तौर ते हिनखे इनिशिएट करे सघूं था ऐं ॾिसूं त उनजे करे कहिड़ी बहितरी आहे ऐं उनखां पोइ हिनखे रोल आउट कजे प्रॉब्लम्स वाइड। माशाल्लाह तमामु सुठी कोशिशि आहे। अच्छा, हितां जेका यूथ अचे थी कैनेडा ख़ासि करे ऐं उते जेका कम्युनिटी रहे थी उहा कीअं उन्हनि खे सपोर्ट थी करे ऐं जेकॾहिं को हितां जो माण्हू वञे थो त उते कहिड़ियुनि शयुनि जो स्कोप आहे त जे हू ज़हनी तौर ते ऐं हुन वटि कुझु टेक्निकल शयूं हुजनि त उते अची हू वीचारो ख़्वार न थिए या जॉब जे लाइ परेशान न थिए। ऐं तव्हां जेके रहो था उते उहे इन हवाले सां कहिड़ो किरदारु अदा कयो? ॾाढो क़ीमती सुवालु तव्हां कयो आहे ऐं इन ते आउं इनफैक्ट थोरो तफ़सील सां ॻाल्हाइणु चाहींदुसि, छाकाणि जो हिते आउं जीअं आयो आहियां त एतिरनि नौजवान दोस्तनि जूं कॉल्स ऐं मैसेजिस आया आहिनि जो कोशिशि त करियूं था त जेतिरो पॉसिबली रिस्पॉन्ड करे सघूं करियूं, पर ज़ाहिर आहे इंसानी लिमिटेशन्स बि आहिनि पंहिंजी जॻह ते। त सुठो आहे तव्हांजे प्रोग्राम जे ज़रिए सां सभिनी दोस्तनि सां बि इहो इहा ॻाल्हि कम्युनिकेट थी वेंदी त तव्हां जॾहिं इमिग्रेशन ते उते अचनि था जेके बि दोस्त त उन्हनि खे पंहिंजे फील्ड जो ऑब्वियस एक्सपीरियंस जेको आहे सो हुजणु घुरिजे। ज़ाहिर आहे हुन में इमिग्रेशन लाइ तव्हांखे 3 सालनि जो तजुर्बो खपे थो, पर पोइ उते जॾहिं अचो था तॾहिं तव्हां कहिड़नि माण्हुनि जी कंपनी में वियो था इहो ॾाढो मैटर करे थो। जेकॾहिं तव्हां ईंदे शर्त कंहिं टैक्सी ड्राइवर या कंहिं ऑड जॉब करण वारनि माण्हुनि जे सहबत में रहंदा त मूं ॾिठो इहो आहे, मुंहिंजो बिल्कुलु इहो प्रैक्टिकल एक्सपीरियंस आहे त तव्हां बि जेको आहे सो उन पैराडाइम में आहिस्ता आहिस्ता ढलिजंदा वेंदा त यार नौकरियूं कोन्हे। हिकिड़ो हूंदियूं आहिनि न एक्सक्यूज़िस जेके माण्हू ॾींदा आहिनि जेके कुझु न करे सघनि त उहे पोइ ब्लेम वरी ॿियनि ते हणंदा आहिनि। ऐं मूं अहिड़ा माण्हू बि ॾिठा आहिनि जिन्हनि स्ट्रगल कयो आहे, 2-3 साल लॻनि था, तकलीफ़ थिए थी, पर आउं दोस्तनि खे ज़रूरु इहा सलाह ॾींदुसि त जेको बि उते अचे थो उते जूं लोकल सर्टिफिकेशन्स कनि। मिसाल जे तौर ते जेकॾहिं सिविल इंजीनियर आहे त जेका असांजी प्रोफेशनल इंजीनियरिंग जी जेका सर्टिफिकेशन आहे उहो करे। IT वारनि जे लाइ निस्बतनि मामिलो आसान आहे जो उन्हनि खे का फॉर्मल सर्टिफिकेशन्स कोन थियूं करणियूं पवनि, पर उते जी एजुकेशन जेकॾहिं तव्हां वठी सघो था ऐं ॾाढो सस्ती मिले थी, छाकाणि जेकॾहिं तव्हां इमिग्रेंट आहियो त तव्हांजी ट्यूशन फ़ी तमामु नॉमिनल थी वञे जेका तव्हां ईज़ीली अफोर्ड करे सघो था ऐं गवर्नमेंट तव्हांखे फैसिलिटेट करे थी, तव्हांखे एडिशनल फंड्स ॾिए थी जंहिंजे करे तव्हां पंहिंजो घरु रन करे सघो। माना तव्हांखे फाइनेंशियल डिस्ट्रेस बि कोन थी अचे ऐं तव्हांजी एजुकेशनल इनेबलमेंट बि थिए थी। असां सिंधी कम्युनिटी में काफ़ी सारा असां प्रोग्राम्स बि ठाहिया आहिनि ऐं असांजो हिकिड़ो ख़ासि तौर ते ज़िक्र कंदुसि असांजो दोस्त आहे मैक्स मेमण, जंहिंजो मूं थोरो पहिरीं बि ज़िक्र कयो। उहो इन हवाले सां अल्बर्टा जे प्रोविंस में आउं चवां थो त ही इज़ अ ब्लेसिंग, छाकाणि जो उन पंहिंजे घर खे डिक्लेयर करे छॾियो आहे त जेको बि नओं सिंधी अचे थो उनखे जेसिताईं को रोज़गार मिले या जेसिताईं पंहिंजो घरु मिले तेसिताईं अची मुंहिंजे घर रही सघे थो पंहिंजे ॿारनि बचनि सां। ऐं केतिरा ई दोस्त उनजे घर अची रहिया बि आहिनि ऐं उन मां फैसिलिटेशन वरिती अथनि। पोइ उन्हनि जी कैरियर गाइडेंस, उन्हनि खे रेज़्यूमे राइटिंग, जॉब हंटिंग में उन्हनि जी हेल्प, त इहो पहिरीं हू सिंगल हैंडेडली हुन कमु कयो पिए। हाणे असां हिकिड़ी टीम इस्टेब्लिश कई आहे जंहिंमें असां कोशिशि कंदा आहियूं त जेके बि न्यू कमर्स अचनि था उन्हनि खे जेका पॉसिबल फैसिलिटेशन ॾेई सघूं इंसानी वस में। ज़ाहिर आहे असां कंहिंखे नौकिरी नथा ॾेई सघूं, असां गाइड करे सघूं था त भई हिन हंध ते जॉब आहे, हिन तरीक़े सां तूं पंहिंजो रेज़्यूमे ठाहे, हिन तरीक़े सां इंटरव्यू में पंहिंजो पाण खे प्रेज़ेंट कर
ऐं पोइ अल्टीमेटली त तव्हांजी मेरिट आहे जंहिंजे बुनियाद ते मिलंदी पर नेटवर्किंग जो बि हिकिड़ो सुठो हुन में रोल आहे एटलीस्ट तव्हांखे जेकॾहिं इनिशियल न्यू इमिग्रेंट खे गाइडेंस बि मिली थी वञे त उहो बि जेको आहे सो ॾाढो फैसिलिटेट करे राइट अच्छा छो जो हिते त माशाल्लाह असां हिन महिल तव्हां सां कचहरी कयूं पिया त जेके माण्हू ॾिसंदा हूंदा उनखे त ख़बर हूंदी त भई तव्हां सां राब्तो करिणो आहे या तव्हांजी टीम सां राब्तो करिणो आहे पर जेको अननोन पर्सन आहे उहो तव्हांखे कीअं फाइंड करे कीअं राब्तो करे अॼु असांजो फेसबुक ते सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका सदर्न अल्बर्टा चैप्टर जे नाले सां ग्रुप ठहियल आहे ठीकु जेकॾहिं उन ग्रुप ते तव्हां सब्सक्राइब को बि दोस्त करे वठे हिन वक़्तु असांजी सब्सक्रिप्शन 8000 खां मथे आहे माशाल्लाह असां सिर्फ़ु 7 महीना खनि पहिरीं इहो ग्रुप शुरू कयो होसीं त माशाल्लाह ॾाढी तइदाद में सिंध जा दोस्त उन ते आहिनि उन ग्रुप खे जॉइन करियो हिकु त असां उन में सॼा डिटेल्स लिखंदा पिया आहियूं जॉब्स जे हवाले सां ऐं जेकॾहिं कंहिंखे बि राब्तो असां सां करिणो आहे त उन ग्रुप ते असांखे जेकॾहिं मैसेज कंदो त असां यकीनन ऐं सुठो थियो जो इहा इंफॉर्मेशन मां शेयर कई हाणे सभिनी खे आसानी थींदी असां सां गॾु लाइन ते ॾिसूं था त केरु आहे अस्सलाम वालेकुम हेलो हैदराबाद खां अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम मोहतरम ज़ाकिर कीरी पियो ॻाल्हायां हैदराबाद खां काज़ी मशहूर खां हिकिड़ो सुवाल आहे जी जी बिल्कुलु मां पुछो हा काज़ी साहब पहिरीं त तोखे अमेरिका वारनि ने एॾो वॾो गिफ्ट ॾिनो इनाम ॾिनो उन जे लाइ तव्हांखे वाधायूं हुजनि ज़ाकिर कीरी पियो ॻाल्हायां हैदराबाद खां जी साईं नंबर ॿी ॻाल्हि त तुंहिंजी कारीगरी रेडियो स्टेशन हलंदी आहे उते अमेरिका में उन जे बारे में तव्हां का ब्रीफिंग करणी त एॾी वॾी अचीवमेंट तव्हां कीअं हासिल कई नंबर टियों त इहो स्कूल मूंखे बिरिया रोड में खोलराए ॾे बाबा ठीकु आहे थैंक यू सो मच वॾी महिरबानी मां कॉल कई ॾाढो सुठो लॻो ऐं इन सवाल जो जवाबु तव्हां खां वठंदासीं पर तव्हांजो इंट्रस्ट मौसीक़ीअ सां तमामु घणो आहे ऐं अव्हां ॻाईंदा बि आहियो सो मां ज़रूरु चाहींदसि हिते मां नथी मञी सघां जेसि ताईं मां ॿुधंदसि न मां नथी मञी सघां तव्हां केतिरो सुठो ॻायो था केतिरो सुर में ॻायो था सो भाई साहिबु जेकॾहिं तव्हां कुझु मिंटनि जे लाइ माइक साईं जन जे हवाले कयो न बल्कि माइक कढी बि सघो था स्टैंड मां को मसलो न स्टैंड मां कढी माइक या अरे तव्हां मूंखे सफ़ो ऑन स्पॉट आणे छॾियो आहे ऐं हिकिड़ी ॻाल्हि आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां वाहिद साहिब जा कलाम ॿुधण खां पोइ आउं त अॻे अधु डिप्रेशन में त अची चुको आहियां नथा मिली सघो नथा ॿी ॻाल्हि इहा त आउं पंहिंजे हिसाब सां ॻाईंदुसि तव्हां मूंखे जेको आहे सो साथ ॾिजो जी ऐं माशाल्लाह असांजा म्यूज़िशियन कमाल जा आहिनि सो हा आउं
जवान सूर दरजा सूर दरजा सारे सारे हे करजे कद जगत जवान। लाजवाब, तमाम बेहतरीन। न साईं गुनाहगार न करियो, गुनाहगार न करियो। सो माशाल्लाह तमाम बेहतरीन अमा गायो ऐं बाक़ी तारीफ़ ब्रेक खां पोइ कंदासीं। जी व्यूअर्स टाइम आहे हिते हिकिड़े शॉर्ट ब्रेक जो ॿुधंदासीं। ब्रेक न रहिजो, असां सां गॾु मिलूं था ब्रेक खां। मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन, मुझे सिंध के सलाम सलाम सुन। व्यूअर्स मुख़्तसिर ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। असांखे नई शख़्सियत जॉइन कयो आहे। ख़ैर नई त कोन आहे, अमां जी ॼातल आहे, सुञातल आहे। ऐं हिन प्रोग्राम जो डायरेक्टर साहब असां सां गॾु मौजूदु आहे जनाब अब्दुल रज़ाक मसर साहब। अस्सलाम वालेकुम सर एंड वेलकम। सो अॻिते मां चाहींदसि हाणे ज़िम्मेदारी तव्हां संभालियो। न हीअ ज़िम्मेदारी पोयूं संभालणु ॾाढी आसान आहे। इन फ्रंट ऑफ स्क्रीन इज़ अ वेरी डिफिकल्ट जॉब। सो फर्स्ट ऑफ थैंक यू, तव्हां एॾो सुठे नमूने सां हिननि सभिनी शयुनि खे खणी हलंदा आहियो। उन तरीक़े सां मां त न खणी हले सघंदुसि, पर ॻाल्हि इहा आहे त मजबूरी अचिणो हुयो। ऐं सभ खां पहिरियों थैंक यू सो मच काज़ी साहिबु, तव्हां टाइम ॾिनो। वाहिद आहे साईं, असांजो नंढड़ो आहे। शयूं जेके प्रोग्राम में ओवरऑल डिस्कस थियूं, सो जेकी ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में बि अचे पई आहे, जेके पाण बि वेठा सोचूं पिया, त सिंधी कम्यूनिटी, सिंधी माण्हू जेसीं ताईं पाण मेन स्ट्रीम में पाण प्रॉपर तरीक़े सां नथा अचूं, उन में जेके तव्हांजा कुझु स्टेप्स अहिड़ा रहिया जी, ख़ासि तौर ते सिंधी ॿोलीअ खे उते इवन के एवाननि ताईं पहुचाइणु, सिंधी कम्यूनिटी खे घटि में घटि एटलीस्ट एतिरो त तव्हां कयो उन्हनि गवर्नमेंट ताईं उहा शइ पहुचाई त भई हीअ बि असांजी का कम्यूनिटी आहे, उनखे असांखे जेको आहे सो अञा वधीक जेको आहे सो उजागर बि करणु खपे। ऐं ईअं ई वरी जेको असांजो हेॾो वॾो रिच कल्चर हुजे, एॾी वॾी रिच ॿोली हुजे, एॾा वॾा असां पाण कल्चर वाइज़ साउंड हुजूं, पर मेन स्ट्रीम में असां न आहियूं। सही। सो असां सभिनी जो नेशनल या इंटरनेशनल लेवल ते जेके वेठल माण्हू आहिनि, ख़ासि तौर ते साञावंद हुजनि, पढ़ियलु लिखियलु तबिको हुजे, त उन्हनि सभिनी खे असांखे इहा कोशिशि करणु खपे त असांखे मेन स्ट्रीम ताईं जेसीं ताईं पाण न पहुचंदासीं तेसीं ताईं पाण कुझु कोन था करे। बिल्कुलु सही था चओ। सो उन जे हवाले सां कुझु मां चाहींदुसि अञा थोरो खुली करे जेकॾहिं तव्हां थोरो ॿुधायो त जेकॾहिं किथे किथे उहे कहिड़ा बैरियर्स आहिनि जिते पाण असां ब्लॉक लॻाए पिया आहियूं। इहो थोरो जेकॾहिं साईं मुंहिंजो जेको एक्सपीरियंस रहियो आहे सिंधी कम्यूनिटी सां इंटरेक्शन जो, असां सिंध सां त मोहबत तमामु घणी करियूं था, पर ऐं असांजे मोहबत जो महवर ऐं मर्कज़ बि सिंधी आहे, जेका हुजणु बि घुरिजे। लेकिन असां पंहिंजो पाण खे उन डोमेन जे अंदरि एतिरो रोके छॾियो आहे, क़ाबू करे छॾियो आहे, जो असीं उन तस्वीर मां ॿाहिरि ई कोन था निकिरी सघूं। तंहिंजे करे असांजी जेका रिकग्निशन आहे एज़ सिंधी कम्यूनिटी आउटसाइड वर्ल्ड में, उहा ॾाढी लो आहे। छाकाणि जो असां इन ॻाल्हि में त ख़ुशि आहियूं त असांजो साल में हिकिड़ो दफ़ो कन्वेंशन थिए, असीं सभु पाण में अची मिलूं, गॾिजूं, डांस करियूं, गाना ॻायूं, कचहरियूं करियूं, पर उन खां वधीक असांजी सोच कोन्हे। इंडिविजुअल बेसिस ते माण्हू कुझु न कुझु इनिशिएटिव्स वठनि था, लेकिन कलेक्टिव विज़डम जेको आहे सो अञा एतिरी हद ताईं उन में इहा अवेयरनेस कोन आई आहे त असांखे पंहिंजूं जेके लोकल अफेयर्स आहिनि उन्हनि में पार्टिसिपेट करणु घुरिजे। दैट बीइंग सेड, ऐं मिसाल जे तौर ते असां सिंधी कम्यूनिटी खे जेकॾहिं अल्बर्टा में रिप्रेज़ेंट करियूं था, त घटि में घटि असां कुझु दोस्तनि इहो पहिरियों जेका पथर जंहिं तरीक़े सां फ्लोट जो उछलायोसीं या सेकेंड लैंग्वेज कराइण जे लाइ जेको पथर उछलायो आहे, आहिस्ता आहिस्ता कामयाबी मिलंदियूं आहिनि। तव्हांजो शायदि यू लीड बाय एग्ज़ाम्पल। जॾहिं तव्हां हिकिड़ो कमु करियो था, माण्हुनि खे महसूसु थिए थो त हा यार इट मेक सेंस, त पोइ दोस्तनि जा मैसेजिस अचनि था त साईं असीं तव्हांखे फॉलो कंदासीं। मिसाल असां फ्लोट कढियो, हुनजे 2 महीननि खां पोइ न्यूयॉर्क में फ्लोट निकितो सिंध जो, छाकाणि जो माण्हुनि खे हिकिड़ो आइडिया मिली वियो त हीअ थी सघे थो। त असां हाणे हिकिड़ी नओं जेका शइ शुरू कई आहे उहा इहा त असां जेके मेन पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि अल्बर्टा जूं, उन्हनि में असां माण्हुनि खे इनकरेज कयो आहे त तव्हां इन्हनि पार्टीज़ खे जॉइन करियो, लोकल पॉलिटिक्स में इन्वॉल्व थियो। ज़रूरी न आहे त तव्हां वञी इलेक्शन लड़ो, पर एटलीस्ट तव्हां जॾहिं लोकल माण्हुनि सां इंटरेक्शन में ईंदा, उते जा जेके लोकल मसइला आहिनि, अल्बर्टा में छा प्रॉब्लम आहे, हींअर ऑयल एंड गैस जूं प्राइसिस लो आहिनि, त जॉब्स जो केतिरा प्रॉब्लम्स आहिनि, लोकल माण्हुनि खे कहिड़ी फैसिलिटेशन खपे थी, गवर्नमेंट कहिड़े क़िस्म जा इनिशिएटिव वठे पई, कहिड़ा वठणु घुरिजनि, जॾहिं तव्हां उन्हनि सां इंटरेक्ट कंदा तॾहिं तव्हांखे इहा ख़बर पइजी सघंदी। त आउं पंहिंजे हैसियत में
मूं मिसाल जे तौर ते असांजी हिन वक़्तु अल्बर्टा प्रोविंस में NDP जी गवर्नमेंट आहे ऐं उन जे प्रीमियर सां उन्हनि सभिनी सां असांजी मुलाक़ात थी आहे, बल्कि जस्टिन ट्रूडो खे मां तव्हांखे ॿुधायां त असां सिंधी अजरक पंहिंजी पाराईसीं ऐं प्रीमियर खे बि पाराईसीं। ऐं उन्हनि जे NDP जी कॉन्स्टिट्यूएंसी एसोसिएशन जो हिन पल वाइस प्रेसिडेंट आहियां। माशाल्लाह। मक़सदु सिर्फ़ु इहो आहे त कोई इहा डेज़िग्नेशन न खपे, पर जॾहिं तव्हां उन क़िस्म जे सर्किल में वियो था, उन्हनि माण्हुनि सां इंटरेक्ट करियो था ऐं लोकल जेके इशूज़ आहिनि उन्हनि ते डेलिब्रेट करियो था, त पोइ तव्हांखे रिकग्निशन मिले थी त भई हीअ बि हिकिड़ा माण्हू आहिनि, हिकिड़ी कम्यूनिटी आहे जेका अल्बर्टा जे पॉलिटिक्स या अल्बर्टा जे सोशल प्रॉब्लम्स जे लाइ बि एतिरो ई परेशान आहिनि जेतिरो की छाकाणि माण्हुनि खे ख़बर फेसबुक ते अॼुकल्ह हर का शइ ओपन आहे। असीं हर वक़्तु सिंध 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 पिया कंदा आहियूं, त हाणे माण्हुनि खे घटि में घटि इहो बि ख़बर मिले थी त भई ठीकु आहे सिंध सां असांजी मोहबत आहे, पर असीं रहूं अल्बर्टा में पिया त वी शुड गिव बैक टू द कम्यूनिटी ऑल्सो। गिव बैक टू द कम्यूनिटी सिंध में ज़रूरु ॾियूं, पर गिव बैक टू द कम्यूनिटी इन द प्लेस वेयर वी आर लिविंग। जेकॾहिं अल्बर्टा में रहूं था त उते बि होमलेसनेस आहे, उते बि वुमेन एम्पावरमेंट जी ज़रूरत आहे, उते जा बि जाम सोशल इशूज़ आहिनि, डोमेस्टिक वायलेंस जो तमामु वॾो इशू आहे उते, त असां उन्हनि इशूज़ में बि पार्टिसिपेट करियूं ताकी असांखे रिकग्निशन मिले त वी आर वर्किंग फॉर पीपल ऑफ आवर ओन प्रॉब्लम्स। ॾाढी सुठी ॻाल्हि जेका आहे तव्हां कई, मतिलबु त हर जॻह ते जेसीं ताईं तव्हांजी इन्वॉल्वमेंट नथी रहे तेसीं ताईं तव्हां कुझु बि न आहियो। हिते सिर्फ़ु मसइलो इहो बि अचे थो त हमेशह असां ॿुधंदा आहियूं डॉक्टर साहब बि जेका सो थोरी शागिर्दी उन्हनि खां बि हूंदी आहे, रहंदी आहे, सिखंदा बि रहंदा आहियूं हिकिड़े नंढे तालिब इल्म जी हैसियत सां। त पाण सिंध जे अंदरि जेकॾहिं ॾिसिजे त जेकॾहिं मां सिंधी आहियां त मूंखे सिंध सां प्यारु आहे, तव्हां किथे बि हुजो, दुनिया जे कंहिं बि कुंड कुड़च सां हुजो, त तव्हांखे सिंध सां ज़रूरु हिकिड़ो प्यारु आहे। पर जेके असांजा मेन थिंक टैंक आहे स्पेशली जेका आहे उहा असांजे एहसासनि खे, असांजे जज़्बनि खे मजरूह करे पई सिंध जे नाले ते, मजरूह करे पई कंहिं सियासी जे नाले ते, मजरूह करे पई कंहिं न कंहिं तरीक़े सां, त जीअं सिंध जो जेको हिकिड़ो आम आवाम आहे उनखे असुल काज़ तां हटाए करे हू पंहिंजा जस्ट हिकिड़ा मक़सदु हासिलु करण जे लाइ उन्हनि शयुनि खे यूज़ करे पई। ठीकु आहे न। त हाणे हींअर सभु सिंध में जेकॾहिं को थोरी घणी सञावंदनि जी ॻाल्हि कजे, अदबी तबिके जी ॻाल्हि कजे, त उहो बि हिकिड़ो कंहिं हद ताईं, मां सवाइ चंद माण्हुनि जे, कंहिं हद ताईं ईअं पियो लॻे त ॼण विकामजी वियो आहे। उन में असांजो सिंगर हुजनि, पोइट हुजनि, राइटर हुजनि, स्टूडेंट्स हुजनि, असांजूं जेका सो ॿियूं तनज़ीमूं हुजनि ऐं अदीब हुजनि ख़ासि तौर ते, त उहे कंहिं न कंहिं तरीक़े सां ईअं पियो लॻे त ठीकु आहे जी बाबा, हो जेकॾहिं किथां को ख़बर पई त हाणे सिंधीअ में जीअं चइजे त हाणे को सणभो माल किथे नज़र अची वियो त बाबा उनजो कलम ई जेका सो चेंज थी, उन पासे अलॻि थी वेंदो। सो जेका ज़रूरत असांखे हींअर आहे त उहा जेकॾहिं तव्हां सिंध सां मुहबत कयो था, लतीफ़ सां मुहबत कयो था, सचल सां मुहबत कयो था, कल्चर सां मुहबत कयो त डिलीवर छा था कयो? सही। हाणे उहो असांखे गैप किथे को नज़र कोन पियो अचे, या ईअं पियो लॻे त इन्हनि सभिनी शयुनि खां आउट ऑफ बॉक्स लॻा पिया। असांजो साईं अलमियो ख़बर आहे सिंध जो छा आहे, जेको मुंहिंजी असेसमेंट आहे उहो इहो आहे त असां वटि कमु करण वारा वर्कर घटि आहिनि, लीडर्स घणा आहिनि। हर हिकु माण्हू लीडर थियणु चाहे थो, हर हिकु माण्हू चाहे थो त आऊं लाइन लाइट में हुजां ऐं आऊं जेको चवां थो आऊं ई अकेले कुल आहियां, जेको चवां थो सभु उनखे मञे। ईअं थींदो कोन्हे, तव्हांखे सभिनी खे पाण में गॾु वठी हलणो पवंदो आहे। ॾिसो न असांजूं हेॾियूं सारियूं तनज़ीमूं ठहियूं पियूं आहिनि, पोइ चाहे पॉलिटिकल हुजनि या सोशल हुजनि, हर कंहिं में तव्हां ॾिसंदा त वॾा वॾा नाले वारा माण्हू वेठा आहिनि, लेकिन तव्हां उन्हनि खे गॾे हिकिड़े प्लेटफॉर्म ते आणियो, उहो कंहिं यूनिफाइड स्ट्रगल जे तरफ़ अचनि, कॾहिं बि ईअं कोन्ह थी सघंदो आहे। पोइ हिकिड़ो अधु एग्ज़ाम्पल तव्हांखे खणी मिली वेंदो यूनिफाइड स्ट्रगल जो, पर असां नानी वेड़ो ठाहिण में जेको आहे सो वधीक ख़ुशि आहियूं। हाणे हींअर असां कुझु दोस्तनि हिते कराची में, इस्लामाबाद में वेही इन ई ॻाल्हि ते सोचियो त भई जेके ॿाहिरियां माण्हू असीं आहियूं, सो असीं छा ॾिसो, असीं स्ट्रीट एजिटेशन नथा करे सघूं, कैनेडा में वेठा आहियूं या अमेरिका में वेठा आहियूं, असां हिते अची नारेबाज़ी नथा करे सघूं। ऐं असां हमेशह इहो चवंदा आहियूं त वी शुड रन एडवोकेसी कैंपेन्स। असीं अवेयरनेस माण्हू में ॾेई सघूं था, पंहिंजे सोशल मीडिया जे थ्रू, पंहिंजे रेडियोज़ जे थ्रू, टीवीज़ जे थ्रू अवेयरनेस ॾेई सघूं था, एडवोकेसी करे सघूं था, थिंक टैंक जो कमु करे सघूं था। त उन ई बुनियाद ते तव्हांखे शायदि अंदाज़ो ॿुधो हूंदो तव्हां त सिंध विजन जे नाले सां हिकिड़ो प्लेटफॉर्म हाणे रिसेंटली ठहियो आहे। इहो ब्रेन चाइल्ड त हिते जे असांजे दोस्तनि जो, लेकिन असां कैनेडा मां वेठल बि काफ़ी सारो हुननि में इनपुट ॾिनी हुई, जंहिंमें थोरी मुंहिंजी इनपुट बि हुई। अहमद नदीम मेमण आहे, तमामु एक्टिव आहे हुन में। अली मर्दान राहो जो आहे हितां खां, उनजो
प्योर ऑब्जेक्टिव जो थिंक टैंक वारो बिल्कुल इहा आहे त असांखे इन शइ ते वधीक हिकिड़ो एडवोकेसी कैंपेन से कम करणु खपे पर ही थोरो असांजो सिंध जो कल्चर आहे सकाफ़त आहे जेको तव्हांजे हवाले कंदासीं वधी महिरबानी सो लख लाइक लख कुर्ब हाँ लख कुर्ब थैंक यू सो मच फॉर कमिंग आई होप के तव्हां मुंहिंजे साईं मथे जे साइज़ जी साइज़ वरिती साईं हे स्पेशल महिरबानी अंदाज़ो हुयो थैंक यू इस्माइल पंवर साहब जी स्पेशल महिरबानी आहे ही पंहिंजो वाहिद खे पाराए मतलब वाहिद कावड़ जी न वञे अवा हाणे हीअं कंदासीं जो अधु हेॾे रखी छॾिजांइ अधु हिन जे कुल ते रखी छॾिजांइ सो थैंक यू सो मच अव्हां कीमती वक्त कढियो यकीन कयो इलाही ॻाल्हियूं अञा रहिजी वियूं हा बिल्कुलु सो नेक्स्ट टाइम इंशाल्लाह वरी कोशिश कंदासीं त भरपूर अञा ॻाल्हायूं इन हवाले सां ऐं माशाल्लाह तव्हां आख़िर में जॉइन करे यकीन कयो इलाही कुझु उहे शयूं जेके मूंखां रहिजी वियूं माशाल्लाह तव्हां कवर करे वरितियूं सो थैंक यू सो मच सर ओ सॉरी ही फ्लावर्स भी आहिनि सर थैंक यू सो थैंक यू सर थैंक यू सो अगेन वॾी महिरबानी लख थोरा हुआ सभिनी जा ऐं वाहिद साहब खे आख़िर में ज़हमत ॾींदासीं हिकिड़ो सुठो कलाम ॿुधाइनि सो वक़्तु असां वटि लॻियो तव्हांजी वॾी महिरबानी ऐं साईं तव्हांजी मसन साहब सो नाइस ऑफ यू ऐं तव्हां असांखे इज़त ॾिनी ऐं मान ॾिनो तव्हांजा लख कुर्ब तमामु सुठो प्रोग्राम साईं सां मुलाक़ात थी ऐं इन वञे ॾाढो सुठो लॻो ॿी हिकिड़ी ॻाल्हि सिंध टीवी तव्हां म्यूज़िशियन माशाल्लाह मोहरम नाज़ आसिफ भाई ॾाढा ज़बरदस्त माण्हू रखिया आहिनि जो हाणे ॻाइण ते बि दिलि चए थी अचण ते बि दिलि चए थी ओके सो नाइक माण्हू आहिनि इंशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह सो असांजे तरफ़ों पूरी टीम जे तरफ़ों इजाज़त पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो अल्लाह हाफ़िज़ रूमी जो रक्स है इन दिल कलंदरिया में दम दम धमाल इन दिल कलंदरिया में दम दम धमाल दुनिया में कैफ वारो रूमी जो रक्स है इन दिल कलंदरिया में दम दम धमाल इन दिल कलंदरिया में दम दम धमाल हर ख्याल जी खुदाई खेड़े सघां थो हर ख्याल जी खुदाई खेड़े सघां थो मिट्टीअ मां हर को माण्हू मेड़े सघां थो मिट्टीअ मां हर को माण्हू मेड़े सघां थो आवाज़ जे उथण जी कोशिश कमाल आहे हिन दिल कलंदरिया में दम दम धमाल कलंदरिया में दम दम धमाल है दुनिया में कैफ वारो रूमी जो रक्स है दिल कलंदरिया में दम दम धमाल है दिल कलंदरिया में दम दम धमाल मुँह में ही आग जरकी मुँह माई दिल बनवा धनी ज़बानी बाबा रे गामा परे गामा सारे गसा sagam par मुँह में आग जरकी मुमाई गुल बनवा मुँह में जुज़ फुटो मुँह में गुल छणवा
मूंखे ॼणियो मोहब्बत मोहब्बत खे मूं ॼणियो आहे मूंखे ॼणियो मोहब्बत मोहब्बत खे मूं ॼणियो आहे जगमग जलाल आहे जगमग जलाल आहे फिर जमाल आहे इन दिल कलंदरीअ में दम